राम राम सभी भाइयां ने। सभी भाइयां ने राम राम। आपके बीच आज पीपल जी महाराज की कथा। सभी भाई शेयर कर देना जो भी जुड़ेंगे। सभी भाइयां ने राम राम। पीपल जी महाराज की कथा आपके बीच में भजन गायक हर्षुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर। सभी जणा ने राम राम। माता बहना, बड़ा बुजुर्गा, सगा प्रसंगी, जो भी भाई जुड़ रिया है, हाथ जोड़ राम राम। मनोहर सिंह जी भाटी, मनोहर जी जांगू, कन्हैयालाल जी राम राम, तानाराम जी, विद्या भाभी जी, श्री कृष्ण जी राम राम, ओम प्रकाश जी देवासी, भावेश जी चौधरी राम राम, प्रेमाराम जी काला राम राम, खेमाराम जी जानी राम राम, वेद प्रकाश भाई राम राम, खारी कर्मसोता से देवी सिंह जी भाटी, भाटी साहब आपको निवण प्रणाम, बलराम जी मुंडन साहब सारू, अन्नाराम भाई चौधरी, जगदीश जी चौधरी, जय जगदीश जी राम राम, कन्हैयालाल जी राम राम, बिल्कुल welcome साहब, welcome. सभी भाइयां ने राम राम। जो भी भाई जुड़ेंगे शेयर कर देना। आज अच्छी कथा पीपो जी महाराज की। वो पीपो जी महाराज जो कैसे एक राजा होते हुए क्या हुआ कि उनको जोग लेना पड़ा। ये कथा बड़ी अच्छी कथा है, आप ध्यान लगा के सुनना। विजय जी मुंड साहब रानीसर से राम राम, आते ही शेयर कर दिया आपने। किशन सिंह जी, महेश जी बटेर अडेल से राम राम, महेश जी बटेर, नानाराम जी मेला, सवाई जी सुतार साहब राम राम, गोपाराम जी रिनिया साहू मेरे अजीज मित्र, रिनिया की धरा धरती हूँ गोपाराम जी, बिल्कुल धन्यवाद। विद्या जी राम राम, प्रभु जी राम राम, शिवदान जी मेघवाल साहब राम राम, रामअवतार जी राम राम, डिडेल चौधरी, सीताराम जी दुसुंड राम राम साहब, दीपाराम जी साजू, मंगतपुरा राम राम, बद्रीराम जी देवासी साहब, महेश जी बटेर, जगदीश जी राम राम। सभी भाइयां ने हाथ जोड़ म्हारा घणा घणा राम राम। 2 मिनट सिर्फ लेट हुआ था आज, और भगवान की कृपा, आप भाइयों का बड़ा आशीर्वाद। सभी भाइयों ने राम राम। किसी प्रकार की कोई भाइयों को आने में किसी को नोटिफिकेशन प्राप्त नहीं हुआ तो आप आईडी पर आकर देख सकते हैं। सभी भाइयों ने राम राम। आज आपके बीच पीपो जी महाराज की कथा। बोलो गजानंद भगवान की जय हो। सतगुरु जी महाराज की जय हो। अपने अपने मात पिता गुरुदेव की जय हो। भगत पीपो जी महाराज की जय हो। संत सूरवीरों की जय हो। कोरोना योद्धाओं की जय हो। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भगति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारो हे प्रभु, सब मंगलन को मूल। ज्ञान नैन तासु खुले, मिटे सकल भवसूल। कथा कहूँ पीपा भगत की, सुणजो ध्यान लगाए। भूल्या शब्द सुणावजो, थारो बावक शिष्य जाणे। बोलो राम जी महाराज की। सभी जणा ने राम राम, हाथ जोड़। आज एक बड़ी दुखद खबर सामने आई। ये 2020 की साल है, बड़ी खराब साल है, इनके अंदर कोई दो राय नहीं है। सभी भाई अपना अपना ख्याल रखना इस 2020 तक। बहुत बड़ी खराब साल है ये। इस भारत के अंदर ऐसे ऐसे सितारों को खो दिया इस 2020 के अंदर। आज ही दिल को एक विचलित करने वाली घटना सामने आई। हमारे भारत के बॉलीवुड स्टार सुशांत राजपूत, जो आपरी जिंदगी पटना ऊं शुरुआत कर मुंबई ताईं लेर आयो। सुशांत जी पवित्र रिश्ता के अंदर काम किया। पवित्र रिश्ता आप सभी देखते थे, मैं भी देखा था। मानव का किरदार निभाया था। और फिल्म धोनी, उसके अंदर भी उन्होंने धोनी का किरदार निभाया। अनेक फिल्मों के अंदर काम किया सुशांत। वो आज इस दुनिया को छोड़कर, संत लिखियो है, चिट्ठी ना कोई संदेश, ना जाने कहाँ वो देश, कहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए। चिट्ठी ना कोई संदेश, ना जाने कहाँ कौन सा वो देश जहाँ तुम चले गए। जाना सब कोई है, लेकिन ऐसा काम करके नहीं जाना। बड़ा दुख हुआ कि आज सुशांत फिल्म अभिनेता इस दुनिया को छोड़कर चले गए, उन्होंने आत्महत्या कर दी। बड़ी विचलित घटना थी। भगवान उनकी आत्मा को शांति दें और उनके परिवार वालों को दुख ये शक्ति सहन करने की प्रदान करे। भगवान से मैं यही प्रार्थना करता हूँ। ये जाने वाली सत्ता एक सभी भाई सुन रिया है, एक बार फिर से बता दूं, ये 2020 बड़ी खराब साल चल रही है। आप अपने घरों के अंदर ध्यान रखें, सभी भाई अपना अपना ध्यान रखें और छोटी बड़ी बातों की गिणत ना करें। कोई भी भाई कह देवे आपां ने, क्योंकि ये साल ही ऐसा है। काफी मैंने ऐसे ऐसे इस साल के अंदर जाते हुए देखे लोग जो इस संसार को छोड़कर चले गए, जिनकी उम्र ज्यादा नहीं थी। तो आप अपने घरों के अंदर सुरक्षित रहें। ये कोरोना महाबीमारी चल रही है, इसका आप पूर्णतः ध्यान रखें और मास्क लगाएं। जो भी गवर्नमेंट ने नियम जारी किए, उस नियम का पालन करें, क्योंकि महाबीमारी रोजाना पेशेंट बढ़ते ही जा रहे हैं। हमारी सावधानी हटी, दुर्घटना घटी, ये कहावत है, ये बिल्कुल सत्य है। और भगवान की अनंत कोटि कृपा, मैं भगवान से यही चाहता हूँ कि जो भी सज्जन जुड़िया है, और मैं भगवान सभी से प्रार्थना करो, हे भगवान, इस महाबीमारी को ज्यादा से ज्यादा, जल्दी से जल्दी हो सके, इसको दूर करें। एक फिर से वो भारत, सुरक्षित भारत हमारा, जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा। अब आपरे बीच गजानन जी की स्तुति, उसके बाद में आपको पिंपो जी महाराज की बड़ी अच्छी कथा। वो पिंपो जी महाराज एक राजा होते हुए कैसे उसने राजपाट छोड़ के भक्ति का मार्ग अपनाया, पूरी कथा आपने सुनाऊं, ध्यान लगा के सुनना है। और दर्जी लोग पीपो जी को क्यों मनाते हैं, वो भी हम आपको बताएंगे। और एक बात सभी भाइयों ने हाथ जोड़, क्योंकि काफी भाइयों को नोटिफिकेशन नहीं जा रहा है जो मैं लाइव आता हूँ, पता नहीं क्या हो गया, मिस्टेक हुई है कुछ कुछ इस पेज के अंदर। लेकिन आप सभी भाई शेयर कर देना, बार बार कहने का नहीं पड़े मेरे को, इसलिए आप मन से ही शेयर कर देना अपने ग्रुपों के अंदर। और भगवान की कृपा, अनंत कोटि महापुरुषों की कृपा आप सभी भाइयों पर बनी रहे। मैं भगवान से यही प्रार्थना करता हूँ, मेरे इस फॉलोअरों और भक्तों को भगवान किसी प्रकार का दुख नहीं दे, घर के अंदर सुख रहे। बहुत बहुत धन्यवाद। अब सबसे पहले आपको गजानन जी की स्तुति। FM mode. सभी भाई। AUX mode. सभी भाइयों ने राम राम। Bluetooth mode. Play by TF card. सुमरूं प्रथम निज तुम्हि को गणेशा। हे दूर करो नी मेरा सकल कलेशा। सिमरूं प्रथम निज देवी सुंडाला। हे देवता रे दानव मानव सुमरे। हे ऋषि रे मुनि देवा भजत हमेशा। सिमरूं प्रथम निज तुम्हि को गणेशा रे। हे माता तुम्हारी मैया गवर जां। हे पिता रे तुम्हारा पारब्रह्म हमेशा। सुमरूं प्रथम निज तुमको गणेशा रे। ये क्या गुण गाय सकूं मैं तेरा। हे अल्प बुद्धि नहीं विषय विशेषा। सुमरूं प्रथम निज तुमको गणेशा रे। हे अचल रामवीर कृपा कीजो रे। हे निर्विघ्न में दृष्टि रखना हमेशा। सुमरूं प्रथम निज तुम्हि को गणेशा रे। हरे रामा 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 राम। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने अपने मात पिता गुरुदेव की जय हो। ध्यान लगा के सुनना है। अब आपके बीच पींपो जी महाराज की कथा सुनाने जा रहा हूँ। भगवान की अनंत कोटि कृपा। ये भगवान के नाम की वाणी का पाठ आप घर के अंदर रोज सुनते हो, तो ये दुख का साया ये भगवान की वाणी सुनने से चला जाता है। ये मेरे बोल नहीं है, ये महापुरुषों का बोल है। उस महापुरुषों की वाणी का मैं कथन करता हूँ और भगवान की कृपा आप पर सदैव बनी रहे। इस वाणी को कभी छोटा मत समझना। ये महापुरुषां का शब्द अमोल, खबर पड़ी जिसने लियो, तन मन धन कुर्बान गुरुजी रे आगे कियो। अब कुछ धोखो नाय, कारज म्हारे सब ही सरियो। आ राम धड़ी आ चौड़े पड़ी, सब नर खेलो आय। इरे मांयने ऊंच नीच को कारण नहीं, इन जीते जको ही ले जाय। भगवान केवे म्हारे वास्ते कोई ऊंचो है रे कोई नीचो है, म्हारे वास्ते तो भगवान को कृपा चोखी तरे मने सिमर करे, चोखी तरे म्हारी सुमरना करे, वो म्हारे वास्ते भगवान की कृपा सबसे सर्वश्रेष्ठ है। मैं कोई ऊंचो देखूं न कोई नीचो। खेड़ापा रामदास जी महाराज हुया भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, जोधपुर जिला ओसियां रे कने भीकमपोल रे मांयने, मेघवाळां रे मांयने एक रामदास जी राम सनई संत हुया। जका आपरे भक्ति रे प्रताप हूँ और राम नाम को शब्द ले, वे रामदास जी का गुरु भारत के मायने बीकानेर जिला सिंथल गांव रा मेंत बीकानेर भागचंद जी जोशी का पुत्र हरिराम जी महाराज कनो शब्द लियो रामदास जी महाराज और शब्द ले भगवान का एड़ा भजन करिया। आज जोधपुर के कने सज्जना आपां नागड़ी आगे चालां तो खेड़ापो गांव पुजाई दियो। वे रामदास जी महाराज जाति कुल को कारण नहीं, सिंवरे जकारो साईं, सिंवर सिंवर निर्भय भया, भगवान प्रगट्या ई देह रे माई। तो आ मत होजो, भगवान तो सिंवरे जकारो ही है। तनधारी जग में कोई नहीं सुखिया रे, भजन करियोड़ा सब सुखिया। तनधारी जग में कोई नहीं सुखिया रे, जन्म लियोड़ा सब दुखिया हेलो। तनधारी जग में अवधू कोई नहीं सुखिया। आपां काई दुखी हां इस संसार के मायने। राम जी भगवान स्वयं विष्णु का अवतार, वो भी दुखित है। और संत सुंदर लिख्यो है, अरे राम जी दुखिया अवधू लिछमण दुखिया रे। राम जी दुखिया अवधू लिछमण दुखिया रे। दुखिया जनक दुलारी हेलो। तनधारी जग में अवधू कोई नहीं सुखिया रे। सुख की बात करां तो वो फिल्म अभिनेता रिप्या रो काई पार हो, काम रो बीं कने काई पार हो, लेकिन उन्होंने किसी दुख के कारण आत्महत्या कर ली। तो ये दुख सुख का जोड़ा, ओ कदई ध्यान नहीं राखणो आपां ने एक बात को, एड़ो कदम कदई आपां ने नहीं उठाणो। ओ दुख सुख रो एक जोड़ो हुया करे, भगवान कणा दुख दे दे, कणा हुख दे दे, ई वास्ते दुख आवे तो ही भगवान ने सुमरना करना और सुख हुवे तो ही कदई भगवान ने भूलनो नहीं चाहिए। यां नहीं है कि सुख आएगो तो भगवान ने भूल जावां के भगवान कन काई है, अब हां जो तो आपां हां। नहीं, आपां फिरां आने छाने, भगवान लिखे ऊपर वालो पाने पाने। के भगत कितो ही छाने छाने फिर, लेकिन पाने पाने रो रिकॉर्ड म्हारे कने है। ई वास्ते दुख सुख रो आपां रे प्रति और भगवान की कृपा आपां रो करियोड़ो कीं नहीं हुवे। करण आलो वो सांवरो गिरधारी, ई सांवरे री लीला ने कोई लख कोन सके। वो सांवरो राजा बलि घणो ही जावतो तो सरग में हो, लेकिन भगवान बीने पताल में भेज दियो। कितो मोटो बलि राजा हो, कोई कम चीज थोड़ी हो। ब्रह्मा जी का मानस पुत्र मरीचि, मरीचि का पुत्र कश्यप ऋषि, कश्यप ऋषि का पुत्र हिरणाकुश, हिरणाकुश का पुत्र प्रहलाद, प्रहलाद को पुत्र विरोचन, विरोचन को लड़को हो राजा बलि। लेकिन भगवान की कृपा 100 यज्ञ करा, एड़ो धर्म करियो, जातो घणो इंद्रासन लावण वास्ते, लेकिन भगवान बीने भेज दियो पताल रे मांयने। तो विचार कर लो, आपां रे विचारोड़ो कीं नहीं हुवे, करी जको वो भगवान करी, ई वास्ते सब चीज आपां भगवान पर छोड़ां और भगवान पर राखां, तो भगवान के भाई भगत म्हारे घर देर है लेकिन अंधेर है कोई नहीं। ये संतां का शब्द है। तो आपरे बीच अब पीपो जी महाराज की कथा ध्यान लगा के सुनना। जिस भाई ने शेयर नहीं किया वो एक बार शेयर कर देना अपने ग्रुपों के अंदर। और भगवान की अनंत कोटि कृपा, ये सत्संग सुनने का सौभाग्य मिला है और मैं आपको कोटि कोटि वंदन करता हूँ। आपके कमेंट बहुत अच्छे अच्छे आ रहे हैं, मेरी नजर के अंदर कमेंट है, लेकिन पढ़ूंगा तो आपके कथा नहीं सुना पाएंगे, इसलिए कमेंट जरूर दिख रहे हैं मेरे को अच्छे अच्छे आपके कमेंट। अब आपके बीच पीपो जी महाराज की कथा। भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाए अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, पण रेवे संत रो संत। पीपो जी महाराज, ध्यान लगा के सुनना, शब्द छूटना नहीं चाहिए, ध्यान लगा के। पीपो जी महाराज ई भारत के मांयने राजस्थान की धरा धरती झालावाड़ जिला गागरोन गढ़ के मांयने राजा कहार जी कड़वा राव जी खींची राजपूतां रे मांयने रेवता और गागरोन को राज करता। कड़वा राव जी और कड़वा राव जी री धर्मपत्नी रो नाम हो लक्ष्मी बाई। भगवान की कृपा हूं माता जी रा बड़ा माँ दुर्गा रा भगत हा। और क्या करे नी, भगतां रे लारे तो भगत ही जलम्या करे। कड़वा राव जी खींची राजपूत हा और भगवान की कृपा हूं चोखी तरह आपरो शासन चलाता भारत के अंदर, राजस्थान के अंदर, झालावाड़ जिला वर्तमान के मांयने गागरोनगढ़। तो कड़वा राव जी रे विक्रम संवत 1417, 1417 रे महीने चैत की पूनम को एक लड़के रो जन्म हुवे। और लड़के रो जन्म हुवे, वो लड़का जिनका नाम प्रतापराव खींची, वो पीपो जी महाराज जिनका जन्म हुआ है। तो महात्मा लिख्यो है। ए पीपो जी भाई रे जनमिया रे, हे जनम्या गागरोनी माई। ए घरे घरे बंटी रे बादामिया रे, ए गाई मंगलई रे। ए घरे घरे बंटी रे बादामिया रे, गाई मंगलई चारी। ए खींचां रे घर में भाई जनमिया रे। जय हो, बहुत बहुत धन्यवाद। हे माता रे लक्ष्मी बाई लाडी लडाया रे। हे सखियां मिल मंगलई गाई। दिने दिने रे पीपो जी ने। हे करियो धरती में अमर नाम। दिने दिने पीपो जी रे राम ने। बोलो पीपो जी महाराज की जय हो। तो भारत के अंदर राजस्थान झालावाड़ जिला गागरोनगढ़ के अंदर विक्रम संवत 1417 चैत सुदी पूनम को कहड़राव जी खींची रे घर रे मांयने एक लड़के रो जन्म हुवे। लड़के रो जन्म है बे पीपो जी महाराज को जन्म। पीपो जी महाराज जन्म लियो गागरोनगढ़ रे माई। सखियां मिल मंगला गाविया, माता लक्ष्मी लडाया लाड। दिन दिन पीपो जी राव ने लियो गागरोनगढ़ अवतार। और कहड़राव खींची पीपो जी रा पिताजी बड़ा खुशी हुया और प्रजा गागरोनगढ़ की बड़ी खुशी हुई कि आपां रे राजकुमार जन्म्यो है। लेकिन पीपो जी थोड़ा बड़ा हुवे तो कड़वा राव जी खींची रो निधन हुई जावे। जाणे करणे की सत्ता, आपां रे बस को होदो कोनी। आ एक भगवान की कृपा। सांवरो कणा आपां ने बुलाई ले, ई बात रो कदई ठा नहीं। आ आपां रे पांच तत्वां री गाड़ी बण्योड़ी है। ओ बंगलो अजब बण्यो महाराज, ईरे मांयने नारायण बोले, ई बंगले रे 10 दरवाजा, बीच पवन रा खंबा, आवतो जावतो कछु नहीं दिखे, ईरे एक भी एक अचंबा। बंगला अजब बण्या महाराज, इरे मांयने नारायण बोले है। ओ बंगलो भगवान की कृपा चोखी तरे भगवान दियो। ई बंगले रो आपां ने ध्यान राखणो है, इयां नहीं है, ई बंगले ने आपां इयां ही कोई एड़ा गलत कामां रे मांयने गमाई दां, नहीं। ई बंगले रो सदुपयोग आपां ने करणो है। ये बात ध्यान रखना, भगवान कणा आपां ने बुलाई लेवे, ई बात रो कोई ध्यान नहीं है। क्योंकि गाड़ी लावां 2020 मॉडल, बीरा आपां कन कागज हुया करे के 2025 का रिन्यू कराई लेवां। तन रुपया आपां गाड़ी लिया बैठा ही, आपां री गाड़ी का कोई कन कागज है? कागज कोई कन हुए तो कमेंट बॉक्स में लिख कर बताओ कि हरसुख जी म्हां कन कागज है, 2025 में रिन्यू कराऊं, म्हारा पक्का कागज है। सज्जना, 2020 कोई भरोसो नहीं, दिसंबर लेवां कि नहीं लेवां, कोई भरोसा नहीं है। ये बात ध्यान रखना। एक भगवान ने और एक हमेशा मौत ने सिर पर राखे, वो आदमी कदे गलत काम कोनी कर सके। के वे संत सगराम राम जी ने भूल्यो कीकर, भूल्या भूंडी होवसी, माजनो जावेलो बिखर, बिखर जासी माजनो, मिलसी खर री जूण, ऊपर लदसी लूण, चाढ़सी सामी शिखर। के वे संत सगराम राम ने भूल्यो कीकर। तो पीपो जी महाराज को जन्म हुयो, ब्राह्मण देवता ने बुलाया, ब्राह्मण देवता टीपणो देख्यो, टीपणो देख्यो जणा कियो, इरो नांव तो प्रताप राखो। तो राजकुमार प्रताप नांव राख्यो पीपो जी महाराज को। कुछ दिनां रे बाद में पीपो जी महाराज के पिताजी रो देहांत हो जावे, तो गागरोनगढ़ का राजा राव पीपो जी बन जावे। और पीपो जी महाराज भगवान की कृपा से एड़ो राजपाट रे मांयने मस्त रेवता, इयां रेवता एकदम चोखी तरह। कोई भगवान की कृपा हूं मन रे मांयने कोई राम हो और कोई श्याम हो, चोखी तरह राजपाट रे मांयने रेवता, हाथ इयां राखता, लेकिन संतां री सेवा करणे रो बाने बड़ो कोड हो। तो एक दिन पीपो जी महाराज आपरे गढ़ गागरोन रे मांयने चोखी तरह राज करता। एक दिन गागरोन गढ़ रे मांयने संतां री टोली आ जावे और देखो कांई बातां बणे। गागरोन गढ़ मांई संत पधारे, खुशियां रे छाई अति भारी रे। ए जाय पीपो जी सेवई कीनी। सेवा रे कीनी रे बड़ी भारी रे। दिने दिने रे पीपो जी भगतां पार नहीं कोई पायो रे। राख भरोसा मेरा भाई रे राम मेरा, राख भरोसा मेरा भाई रे। ए जे तू ही राखे राम भरोसो भाई, कमी ना रेवे भाई कांई रे। हरे रामा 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 रामा। पीपो जी रे गागरोन रे मांयने संतां री टोली आई। पीपो जी ने ध्यान पड़्यो रे, आपां री नगरी रे मांयने कोई संत आया है। पीपो जी सैनिकां ने लेर खाता खाता जार दरिया बिचार संतां रो अच्छो स्वागत करियो। आओ संतां बिराजो, दिन घड़ी दिन भाग, आज म्हारे नगरी रे मांयने संत आया है पावणा। संत कियो भाई राजा घणी देख्या, घणी नगरियां रे मांयने फिरिया, लेकिन ओ राजा बड़ो तकड़ो है, इरी भावना देखो बड़ी अच्छी है। ओ राजा संतां रे प्रति इतो भाव इरो चोखो, तो भगवान की कृपा हूं ओ भगवान को भगत बण गयो ना, तो संसार के मांयने अमर नांव कर ले। चोखी तरे पीपो जी संतां री सेवा कर रिया, चोखी तरे संतां ने भोजन करायो है, चोखी तरे संतां ने दक्षिणा दी है, संतां रो दिल गदगद होगो। संतां रो एको शब्द जे कोई लेवे जाण, तुलसी उस जीव का तुरत हो जावे कल्याण। और तुलसी इस संसार में धारा देखी दोय, धन की प्राप्ति धर्म कर लीजो, मुक्ति राम नाम से होय। तो संत तुलसीदास जी बड़ो सुंदर लिख दियो। तो पीपो जी महाराज चोखी तरे भगवान का भजन है और संतां री सेवा। संत पीपो जी महाराज संतां ने कहने लागा, संत आज थे म्हारी नगरी रे मांयने रहिजो, क्योंकि म्हारी नगरी थारा चरण मंड्या जणा म्हारी नगरी पवित्र हुई। सज्जना, एक सच्चे संत है, आपां रे गांव रे मांयने पग दे देवे, आपां रे घर रे मांयने पग दे देवे, तो सज्जना आपां रे घर री दशा हुदर जाया करे। आज शास्त्र कह रिया है। लेकिन सच्चा संत, सतगुरु शरणे जाय राम भज लेणा, आ उमर बीती जाय देर नहीं करणा। जिस भाई ने शेयर नहीं किया वो ज्यादा से ज्यादा शेयर कर देना अपने ग्रुपों के अंदर, अपने व्हाट्सएप के अंदर, जो भी भाई साहब। और देखो भगवान की कृपा, पीपो जी महाराज कहने लागा, हे संतां, आज म्हारी नगरी रे मांयने रहो। संत पीपो जी री नगरी रे मांयने रहने ढूक्या। संत आपसरी में बातां कर भगवान ने अरदास करी, हे भगवान, ए राजा, राजा है लेकिन ए म्हारे प्रति इतो भाव है, संतां रे प्रति इतो भाव राख्यो है। हे भगवान, आ राजा ने एड़ो चमत्कार दिखाओ, जको ए एक भक्ति रो रस्तो पकड़ लेवे। संत चोखी तरे भगवान ने पुकार करी, आ भगवान की अरदास कानां रे मांयने लागी। तो भगवान देखो पीपो जी ने रात रे मांयने सुता सुता ने सपने रे मांयने आवे रे, काई केवे रे, काई बातां करे। हे सुता सुता सुखी भरी नींद पीपो जी राम जी। हे सुता सुता सुखे भरे सुता पीपो जी राम जी। हे सुता रे पीपो जी ने सपनो आवियो। हे आयो आयो आली जंजाल पीपो जी राव ने। ए सपने में डरिया पीपो जी राव जी, सपने में पड़िया रे पीपो जी राव जी। दिन दिन रे पीपो जी खींची जग में करियो नाम जी। प्रभु रे राम रो शरणो ले लियो। हरे रामा रे रामा, रामा रामा रामा। भगवान सपने रे मांयने पीपो जी महाराज चोखी तरे नींद रे मांयने हुता। चोखी तरे नींद रे मांयने सुता पीपो जी नो टेंशन और होयगा के आपां ने अठे कुण छेड़ण आळो, आपां एक राज, इता मोटा राजा हां, आपां ने के को डरने री जरूरत है। लेकिन सपने रे मांयने भगवान एड़ो चमत्कार, पीपो जी सुता सुता ने सपने रे मांयने एक माथे माथे पत्थर पड़तो दिख्यो। जोर हूं एकदम पत्थर पड़तो सपने रे मांयने दिख्यो और पीपो जी झिझक गया, एकदम झिझकती आंख खुली, मन में विचार करियो, आपां राजा जरूर हां, लेकिन डर आपां ने ही लागे है। कितो ही की करलां तो काई हुवे, इयां नहीं डरां तो काई हुवे, सपने रे मांयने डर लागे तो ही लागे जरूर है। लेकिन ओ डर कोई मेटने री विधि। पीपो जी महाराज माँ दुर्गा रा बड़ा भगत हा। माँ दुर्गा ने अरदास करी, हे माता दुर्गा, आज ताई कदे खोटो काम करियो कोनी, पण कोई इस संसार के मांयने मैं मुक्ति चाहूं, ई मुक्ति रो मार्ग माताजी आप बताई दो। माता जी प्रगट हू, माँ दुर्गा पीपो जी ने आशीर्वाद दियो, रे पीपा भगत, तू म्हारो अच्छो भगत है, लेकिन मुक्ति चावे, थारे किसी चीज की जरूरत है बा मैं दे सकूं, लेकिन मुक्ति तो मैं ही थने नहीं दे सकूं। मुक्ति देने वाला एक भगवान, उस सांवरे रा दर्शन करो तो मुक्ति हो जाए आपरी। पीपो जी कियो, सांवरे ने मिलण वालो कुण है? माँ दुर्गा कहने लागी, हे पीपो जी भगत, थने सबूं पहली गुरु को शरणो लेणो पड़ी। गुरु को शरणो लिया रे बाद रे मांयने थारी चोखी भक्ति हुई, तो थारे भक्ति रे प्रताप हूं भगवान ने आणो पड़ी अपने आप। पीपो जी कियो, कोई बात नहीं माता जी। माता जी अलोप हुया। पीपो जी सुबह मन में विचार कर लियो, अब चालां जणा आपां चोखी तरह गुरु बणावां, पण गुरु बणावां किने? मन में विचार करियो, एड़ो कुण गुरु बणे जको भगवान का आपां ने साक्षात दर्शन करा सके। तो बी टेम रे मांयने रामानंद जी रामाचार्य का शिष्य रामानंद जी हुया। भारत के मांयने, काशी रे मांयने, उत्तर प्रदेश काशी रे मांयने। वो रामानंद जी जिन्होंने धन्ना भगत को ज्ञान देके और भगवान की कृपा, भगवान तुम्बा रे मांयने हीरा निपजा दिया, वो रामानंद जी का शिष्य था। वो धन्ना भगत भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, टोंक जिला, धून कलां गांव, पनोजी हरथवाल का लड़का, माता को नाम रेवा देवी। भगतमाल गीता के अंदर लेख आवे, त्रिलोकी को नाथ जाट के रह गयो हली, रह गयो हली, रात रा माटा माटा करतो रुखाली। वही रामानंद जी महाराज नाई परिवार के मांयने सेन जी भगत हुया। उनका वही रामानंद जी का शिष्य था। रामानंद जी ने शब्द देकर उनको भगवान का दर्शन करा दिया। वो सेन भगत भारत के मांयने, मध्य प्रदेश रे मांयने, बांधवगढ़ दामाखेड़ा रे मांयने, विक्रम संवत 1347 बैसाख बदी 12 तुला लगन बण भेरू गोत्र रे मांयने सेन जी रो जन्म हुयो। सेन भगत घर संत पधारिया, उठ मिल्या नर और नारी। चरण खोल चरणामत लीना, हृदय में हेत हुया भारी। मिणधारी ज्यांरी ममता नी डोले, समझ्या सांसो है नाई। राख लो भरोसो राम जी रो, राम जी रूठ गया तो आपां करांला काई। वही रामानंद जी ने नामदेव छिंपा को शब्द देकर भगवान का दर्शन करा दिया। वो भी नामदेव छिंपा भारत के मांयने महाराष्ट्र राज्य सोलापुर जिलो पंढरपुर कस्बो नरस ब्राह्मणी गांव रे मांयने पिता दामा सेठ माता गुणाई, गुरु रामानंद जी को शब्द लियो। पत्नी रो नाम राधा, लड़के रो नाम नारायण। लेकिन साची भक्ति नामदे री कहिए मरियोड़ी धेन जिवाई, देवल फेर हरि दर्शन दीना, घरे छान प्रभु छाई, जग में सांचा री राम सजाई। वो रामानंद जी का शब्द लिया था। वही रामानंद जी गुरु कबीरदास जी को दीक्षा दी। कबीरदास जी के गुरु भी रामानंद जी। वो कबीर साहब भारत के अंदर, उत्तर प्रदेश के अंदर काशी रे मांयने नीरू और नीमा के घरे अवतार लियो। वो कबीर साहब रामानंद जी का शरण ले और भगवान की कृपा संत जग में मांयने अमर नाम कर दियो। ऐसे ऐसे संतों के रामानंद जी गुरु थे। वो रामानंद जी साक्षात भगवान का रूप थे, जैसे खेतेश्वर भगवान एक साक्षात भगवान ब्रह्मा जी का अवतार। ज्यादा बात पुरानी नहीं, वो खेतेश्वर भगवान हमारे भारत के अंदर, राजस्थान के अंदर, और आप कभी जाओ तो दर्शन कर लेना। खेड़ा गांव के अंदर जन्म हुआ और आसोतरा के अंदर ब्रह्मा जी का धाम बनाया, मंदिर बनाया। आज खेतेश्वर भगवान प्रभु की कृपा साक्षात ब्रह्मा जी का रूप है और उनका शिष्य तुलसाराम जी महाराज, कभी जाओ तो दर्शन कर लेना। ये भगवान की अनंत कोटि कृपा है। आगे घणी जीवन परिचय है, लेकिन टाइम टू टाइम बतातो रहूं, ज्यादा बताऊं तो आ कथा लारे रह जाए। इस वास्ते आप वापस कथा की ओर आते हैं। तो वो रामानंद जी भगवान की कृपा, रामानंद जी काशी रे मांयने रेवता, पीपो जी ने ध्यान पड़ियो के भगवान का दर्शन कराने वाला एक ही सच्चा कोई संत है, वो रामानंद जी है। तो पीपो जी महाराज आपरे गागरोन गढ़ूं घोड़ा ले और साथ रे मांयने सैनिक ले और देखो गागरोन गढ़ूं सीधा काशी रे मांयने जावे रे काई बातां। ए पीपो जी भाई, ए चाल्या काशी रे माई भाई। दीपू जी गिया रे गिया काशी रे में माई कोई। अरे हाथी घोड़ा लेवी पालकी। भाई मारा लीजो ही लीजो सांवरिये रो रे नामी। अरे ओछी रे उमर थोड़ो जीवणो। हरे रामा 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 राम। पीपो जी चाल्या चाल्या जावे काशी रे मायने, हाथी घोड़ा लिया है साथ पालकी। चोखी तरे रा हाथ में तलवार ले, सैनिकां ले, हाथी घोड़ा पालकी ले, और गागरोन गढ़ूं देखो, काशी रे मायने गया है। काशी रे मायने गया, जार पूछ्यो, भाई रामानंद जी कठे रिया करे? रामानंद जी रो नाम लियो, जना काशी रा लोग रामानंद जी रो पतो बतायो। महाराज, आप तो राजा दीखो, एक संतां रे शरणे आया हो। कियो राजा हां, पण मैं रामानंद जी रो शिष्य बणनी चाहूं। गांव रा लोग देख परार मन में विचार करियो के महाराज कलड़ाई देखे थार सैनिक लाया हो, हाथी घोड़ा पालकी लाया हो, मने लागे के रामानंद जी थाने चेला बणावे कोनी। पीपो जी कियो, हूं गागरोनगढ़ को राजा हूं, राजा। काशी वाला देख र बोलियो, राजा है जणा ही तो बणावे कोनी, फकीर हूंतो तो मिनटां रे मायने बणाई ले चेलो। पीपो जी जाण्यो गांव रा यही करता हुला। तो देखो पीपो जी रामानंद जी रे कने जावे तो आगे चेला उभा रेवे के महाराज तो चोखी तरे भगवान की कृपा हूं ध्यान लगा र बैठा है, मायने जावण नहीं दां कुटिया रे मायने। पीपो जी कियो, मैं गागरोनगढ़ को राजा कहाड़ राव खींची रो पुत्र, नांव मारो पीपो है, प्रताप सिंह खींची कहीजे मारो। रामानंद जी रा चेला उभा कई जणा। रामानंद जी रा शिष्य बैठा बैठा मन में विचार करियो, महाराज म्हाने ठा है राजा हो थे, देख लिया थाने। साथ में घोड़ा है, लेकिन राजेश्वरी तपेश्वरी, तपेश्वरी राजेश्वरी, राजेश्वरी नरकेश्वरी। जो राजा तपस्या करके राजा बनता है, वो राजा हमेशा नरक में जाता है। म्हारा गुरु महाराज ध्यान रे मायने बैठा है। प्रताप जी कहने लागा, पीपो जी महाराज, हे मैं आपरा गुरुदेव रामानंद जी हूं मिलणो चाहूं। चेला उभा मन में विचार करियो, म्हारा राजा साहब मिले, हे राजा साहब, म्हारा गुरु महाराज ने पूछ्या पहली मैं थाने अंदर जावण कोनी दां। मैं पहल प्रोत गुरु महाराज ने पूछ रहा हूं रामानंद जी ने, रामानंद जी कह देई के बाने भेज दो, तो मैं थाने अंदर जावण द्यां, नहीं तो थे राजा हो तो थारे घरे हो, मैं कुटिया रे अंदर प्रवेश नहीं करण दूं। पीपो जी कियो, भाई राजा और काई निहाल करिया, लोग तो कुटिया में ही कोनी बड़न दे। पीपो जी कहने लागा, कोई बात नहीं, आप गुरु महाराज ने कह दो कि गागरोनगढ़ का राजा प्रताप सिंह आया है। चेला जा और रामानंद जी ने कुटिया रे मायने जा र कियो, महाराज मरण माफी चाहूं, गागरोनगढ़ का राजा प्रताप सिंह जी खींची आप मिलणो चावे के थारो चेलो बणूं। राजा रामानंद जी कहने लागा, कुण है? कियो राजा प्रताप जी, गागरोनगढ़ का राजा। रामानंद जी कियो, राजा है तो उसको कह दो हम मिलेंगे नहीं, चले जाओ यहां से, मैं किसी राजा को शिष्य नहीं बनाऊंगा। चेलो जार पीपो जी कने गियो। पीपो जी कियो, रे भाई, काई कियो थारा गुरु महाराज? महाराज, गुरु महाराज तो कियो थाऊं मिले कोनी। मऊं गुरु महाराज मिले कोनी? कियो हां। गुरु महाराज कियो, मैं राजा से मिलूंगा ही नहीं, मैं राजा को कभी शिष्य ही नहीं बनाता। पीपो जी कियो, गिरे में गिरे हाची हुई। अब करां तो करां काई? चेला ने पूछ्यो, रे भाई, थारा गुरु महाराज माने शिष्य बणाई कीकर? कियो महाराज, सबूं पहली तो आ मेह त्यागणी पड़ी, आ मेह हगळो मोटी आ मेह है ना, हगळा ऊं मोटी खराब है। पीपो जी कियो, कोई बात नी, मने तो राजपाट रो घमंड ही कोनी। आपरा सैनिकां ने कियो, भाई थे चालो पाछा गागरोन गढ़ जाओ। सैनिक कियो, महाराज आप एकला? कियो, मने कोई कोनी खावे, सब भगवान की कृपा है। आप वापस हाथी घोड़ा पालकी सब ले जाओ। पीपो जी थोड़ा आगे जा सैनिकां ने कियो, आप जाओ गागरोन गढ़, मैं भगवान की कृपा हूँ पाछो आऊं तो रामानंद जी रो चेलो ही बण गागरोन गढ़ रे मांयने आऊं, नहीं तो गागरोन गढ़ रे मांयने पग कोन दूं। सैनिक कियो, महाराज आप राजा हो, आपने अठे कठे खतरो हो सके। कियो, मने खतरो नहीं है, आप जाओ। पूरी सेना ने पाछा काशी हूँ पाछी गागरोन गढ़ भेज दी। पीपो जी महाराज बठे ही रिया। राजपाट का कपड़ा हगळा राजपाट आळा खोल, राजा आळा खोल, एक फाट्योड़ा कपड़ा पेर पीपो जी महाराज, पीपो जी फकीर रूप को रूप बणा और हाथ में लाठी लेर गया है। आगे चेला ऊभा, भाई कुण हो? मैं पीपो नांव, म्हारो प्रताप नांव को फकीर आदमी हूँ। तो फकीर है जणा भाई अठे क्यां ने आयो? चेला कैवणे लागा रे भाई फकीर है तो अठे क्यां ने आयो? पीपो जी महाराज कैवणे लागा। म्हाने गुरु जी मिलणे रो लागो कोड, उम्मीदी गेरी लागी रही। म्हाने गुरु जी मिलणे रो लागो कोड, उम्मीदी गेरी लागी रही। म्हाने गुरु जी देवो रे मिलाए, उम्मीदी गेरी लागी रही। जिस भाई ने शेयर नहीं किया वो शेयर कर देना, बार बार कहने का नहीं। पीपो जी महाराज चेला ने कैवणे लागा रे, म्हाने गुरुजी मिलणे रो लाग्यो कोड, उम्मीदी गेरी म्हाने लाग रही। मैं गुरु रामानंद जी हूँ मिलणो चाहूँ। चेलो पाछो जार कैवणे लागो, महाराज, एक प्रताप नाम रो फकीर आदमी आयो है, वो थाऊं मिलणो चावे। रामानंद जी कियो रे भाई भेज दो, कुण है? फकीर आदमी है जणा भेजो। आगे पीपो जी महाराज के फाट्योड़ा कपड़ा कुटिया रे मांयने गया। जाते ही रामानंद जी कियो रे भाई प्रताप कठूं आयो? महाराज फकीर आदमी हूँ, हाची बात बताऊं जणा दिखण में तो फकीर हूँ, पण आपका दर्शन करण वास्ते मने झूठ बोलणो पड़्यो। महाराज राजा हूँ, राजा कड़वा राज खींची रो बेटो प्रताप सिंह म्हारो नाम है। महाराज मैं मुक्ति चाहूँ भगवान की कृपा हूँ, आप म्हारा गुरु बण जाओ तो इस संसार के मांयने मने मुक्ति मिल जावे, मैं भगवान का भजन करणी चाहूँ। रामानंद जी कियो रे प्रताप, इयां कोई चेला थोड़ी बणाईजे। चोखी तरह राजपाट करो, ई भक्ति रे मांयने कीं कोनी। ओ कोड लागे जितरी लागे, पण ओ थोड़ा दिनों कोड फीको पड़ जाया करे। हे प्रताप, के तो तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कुलर भूंडी, बा दोनूं दिनों ही जाई। आज हूँ तने चेलो बणाऊं, काल ने तू दो दिन नाम लेर छोड़ दे। लोग कांई केवे रे भाई, रामानंद जी रा एड़ा एड़ा चेला। मैं चेलो नहीं बणाऊं राजा हाजा ने। पीपो जी हाथ जोड़ लिया, गुरु महाराज, आप मने कीकर ही कर, आप कहो तो मैं राजपाट छोड़ दूं, आप शब्द दे दो मैं राजपाट छोड़ दूंगा, मैं राणियां छोड़ दूंगा, 12 राणियों म्हारी शादी करियोड़ी है, 12 की 12 राणियां छोड़ दूं। रामानंद जी कियो तो ही चेलो नहीं बणाऊं, राजपाट छोड़णो कांई है, जबरदस्ती राजपाट छोड़े, जबरदस्ती राणियां ने छोड़े, तो हे प्रताप बड़ो अपराध लाग्या करे, थने ई बात रो हाल ध्यान कोनी रे। प्रताप जी कैवणे लागा, पीपो जी महाराज, हे गुरुदेव, म्हारो भजन करणा है मने, कीकर ही कर थे म्हारा मने चेलो बणाई दो। आ बात कीवी। रामानंद जी रे कियो रे भाई, इयां चेलो बणाऊं कोनी। इतो ही चेलो बणण को कोड है, तो वो बेड़ो पड़्यो बी बेरे के मायने कूद जा। जीवतो निकल जाई तो चेलो बणाई देऊं। इत्ती बात कीवी, पीपो जी महाराज खाता खाता कुएं कानी दौड़िया है। ए केवे रे रामानंद जी रे स्वामी लो रे प्रतापे स्वामी लो रे। ए केवे रे गुरुजी चेला सामिलो रे। ए पड़ो रे कुएं मई जाई, कुआ में पड़े तो चेलो मैं बणावे। रे देऊं तने सब देश माले सुणे पीपा। ए चेलो रे भणे तो कुएं कूद जा रे पीपा, कूद जा रे। ए दिने दिने पीपा जी री भक्ति। पायो रे कोनी रे पारी। दिने दिने भक्ति भाई पीपो जी। बोलो पीपो जी महाराज की जय हो। देखो सजना, भंवरू दास जी पांचोड़ी धाम, आपका स्वागत है पेज माते, भगवान की कृपा हूँ। अब देखो रामानंद जी कियो रे पीपा, इयां चेला कुण बणावे? वो बेरो पड़्यो बी बेरे रे मायने पड़ जा, पर चेलो बणाए देऊं, जीवतो निकल जाए तो। पीपो जी आव देखियो ने कोई ताव देखियो। गुरु महाराज इतो शब्द कियो और पीपो जी दौड़िया बेरे रे मायने पड़ण वास्ते। लारू रामानंद जी चेला ने इशारो करियो रे हाची हो, बेरे में नहीं पड़ जावे। पीपो जी जा ज्यों ही बेरे रे मायने कूदण लागा, चेला जा रहा, कई हाथ पकड़िया, कई पग पकड़िया, कि महाराज ऊंधा काम मत करो, अपराध का भागी बण जावां। ऊंधा काम, ओ म्हारे गुरु को शब्द है। गुरु कह दियो के बेरे में पड़ जा तो मैं बेरे में पड़ जाऊं, चाहे मरणो मंजूर है। एक गुरु का शब्द है। ए गुरु महाराज मने कद कद के ही बेरे में पड़ण को, अरे मने छोड़ दो, मने बेरे में पड़ण दो, भगवान की कृपा है, मैं थारे हाथ जोड़ूं बापुड़ा, मने छोड़ दो, मने बेरे मायने पड़ण दो। चेला देख र बोलिया, महाराज बेरे रे मायने नहीं पड़ण दो। पीपो जी हाथ जोड़िया रे म्हारा गुरु महाराज मने कद कद बेरे में पड़ण को कही, मने बेरे में पड़ण दो। जिते रामानंद जी आयगा, वारे वा थापी ठोकी यार मोरा रे मायने। वारे वा पीपा, अब थारी परीक्षा पूरी हुई, अब मैं थने म्हारो चेलो बणाऊंला। तो भगवान की कृपा, रामानंद जी काशी रे मायने पीपो जी रा शिष्य बणे। रामानंद जी आपरा शिष्य बणावे पीपो जी ने, और पीपो जी गुरु रामानंद जी कनूं शब्द ले और भगवान की कृपा चोखी तरह भक्ति करण लागा काशी रे मायने। एक दिन पीपो जी महाराज कहने लागा रे, हे गुरु महाराज, मैं तो अब आपरी सेवा ही करूं। रामानंद जी कियो रे नहीं पीपा, तू एक राजा है। पीपो जी कियो महाराज, राजा तो हो जक दिन हो, अब तो मैं थारो चेलो बणगो। अब मैं तो भगवान का भजन करूं और राजपाट हगळो छोड़ दूं। रामानंद जी कियो रे चेला, ओ राजपाट होरो छोड़नो नहीं, थारे 12 राणियां है, बा 12 राणियां रो अपराध लागी जाई। चोखी तरे म्हारो ओ ही आदेश है, चोखी तरे गागरोन गढ़ में जाओ, संतां री सेवा करो और भगवान को भजन करो। ओ ही म्हारो आज्ञा है। पीपो जी रो घणो ही मन काशी रे मईने भजन करने को हो, पण गुरु महाराज कह दियो जणा अब गुरु महाराज की बात ही लोप सके कोनी, क्योंकि गुरु एड़ा कीजिए जैसे लोटा डोर, गळो बंधावे आपरो नीर पावे जिकोळ। गुरु ऐसा मत कीजिए जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली प्रेम की मांयनूं बड़ा कठोर। गुरु करणो जाण, पाणी पीणो छाण, जद बात मिलेली राणो राण, नहीं तो रह जावेली खेंचा ताण। होच लीजिए। गु नांव अंधकार को, रु नांव प्रकाश को, यानी कि घट के अंदर काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार को हटाकर एक भगवान के प्रति लगन जोड़ना, वो होता है एक सच्चा गुरु। गुरु घणा ही हुवे, मिराज हिकावे वो ही गुरु है, ऊंधा काम हिकावे वो ही गुरु है, लेकिन सज्जना याद रखना, एक गुरु तार देता है, एक गुरु मार देता है। गुरु महाराज की आज्ञा ले पीपो जी महाराज पाछा गागरोन गढ़ रे मईने आवे। पीपो जी महाराज रवाना हुया जणा कियो, गुरु महाराज आपरी याद घणी आई। रामानंद जी कियो रे पीपा, चोखी तरे भगवान की कृपा हूं सेवा करो प्रजा री। याद आई तो जठे तांई म्हारो हुक्म हुई, साल 1.5 साल रे मईने मैं थारे खुद किले रे मईने मैं आऊंला। पीपो जी हाथ जोड़ पाछा गागरोन गढ़ रे मईने गया है। पाछा गागरोन गढ़ जाय राजा बणगा। चोखी तरे आपरो राजपाट चलाने लागा, संतां री सेवा, आए गए प्रजा री सेवा, धर्म करण लाग गया। एक दिन पीपो जी रात ने सुता सुता आंख्यां रे मईने आंसू पड़न लाग गया। पीपो जी महाराज के आंख्यां रे मईने आंसू तड़ तड़ पड़न ढूक्या, क्योंकि पीपो जी महाराज ने आपरे गुरु की याद आयगी। साल भर तांई आपरे गागरोन गढ़ में रिया, मन में विचार करियो के म्हारा गुरु महाराज मने कियो के एक दिन पीपा थारे नगर रे मईने आऊंला, पण म्हारा गुरुजी आवता मने लागे कोनी। अब जावां तो गुरु महाराज को मना करियोड़ो के पीपा आऊं जणा मैं खुद ही आ जाऊं, थने अठे आणो कोनी। पीपो जी रे आंख्यां में पाणी आयगो के म्हारा गुरु महाराज का दर्शन करणी चाहूं। तो देखो, आ बात रामानंद जी रे कानां रे मईने पड़े। रामानंद जी तो एक पुख्ता पुरुष हा। कानां में आवाज लागी रे म्हारो भगत राम पीपो गागरोन गढ़ रे मईने म्हारो इंतजार कर रियो है। तो देखो रामानंद जी आप संतां री टोली ले और देखो काशी हूं गागरोन गढ़ रे मईने आवे रे कांई बातां बणे। और पीपो जी महाराज ज्यों ही गागरोन गढ़ में आवे, संतां री टोली, पीपो जी ने गांव रा लोग आर केवे, हे महाराज, आपां रे घरे, यानी कि आपां रे ई नगरी रे मईने काशी रा एक संत रामानंद जी महाराज आया है, संतां री टोली लेर। रामानंद जी रो नाम लियो और पीपो जी महाराज का रूं बैठा होगा। ओहो, म्हारा गुरु महाराज आया है, कलडा राजी हुया पीपो जी। पीपो जी कलडा राजी हुर गुरु महाराज के सामी गया है। देखो कांई बातां केवे। सैया म्हारी दीने ये घड़ी हो दीने भागे, म्हारे गुरुजी आया आंगणे। सैया म्हारी दीने ये घड़ी हो दीने भागी, म्हारे गुरुजी आया आंगणे। सैया म्हारी आज सोने रो सूरज उगियो। सैया म्हारी उग्यो उग्यो काचब जी रो पाणे, म्हारे गुरुजी आया आंगणे। सैया म्हारी गाय दुआड़ूं गुरुजी रे गोरेड़ी। सैया म्हारी गाय दुआड़ूं गुरुजी रे गोरेड़ी। सैया अरे हिंगड़ू बाया रो डालूं ढोलियो, ए रेशम रेजा रे बिछाई, मारे गुरुजी आया आंगणे। बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने। सैया मारी चावल कुंगारी रांधूं खीचड़ी, सैया मारी चावल मुंगारी रांधूं खीचड़ी, सैया मारी हरिया मुंगारी रांधूं दाल, मारे गुरुजी आया आंगणे। जय हो परसु जी। सैया मारी भगत पीपा जी री वीणती, मारे गुरुजी रो अमरापुर में वासी, मारे गुरुजी आया आंगणे। सैया मारी दिने ये घड़ी ओ दिने भागी, मारे गुरुजी आया आंगणे। बोलो भगत पीपो जी महाराज की, भगत और भगवान की। सभी जणा ने राम राम। बहुत अच्छा अच्छा कमेंट आ रिया है। अब देखो पीपो जी महाराज ने ध्यान पड़्यो, मारा गुरु महाराज मारे नगर रे मांयने आया है। पीपो जी महाराज बड़ा कोड करया, दिन घड़ी दिन भाग, मारे गुरुजी आया है आज पावणा। पीपो जी रा बड़ा कोड करया। पीपो जी कोड कर गुरु महाराज ने आपरे मेल रे मांयने लाया है। चौकीतरे रेजा बिछाया है। गुरु महाराज गाय दुवाड़ूं गोरड़ी, मारा गुरुजी रे रांधूं गुदड़ी खीर। आज गुरुजी आया है, देखो गागरोन गढ़ रे मांयने पावणा। चौकीतरे पीपो जी महाराज आपरे गुरु रामानंद जी री सेवा करी है। रामानंद जी खुश हुया, वा रे वा पीपा भगत, कीकर चाले राजपाट? महाराज चोखो ही चाले राजपाट। मने महाराज आपरी आज्ञा मैं मानी जित्ती घणी मानी, लेकिन एक आपसे बात कहणी चाहूं महाराज। रामानंद जी कियो रे बोल भाई, बोल भाई पीपा भगत, तू मारो परम शिष्य चेलो बणगो आज। बोल तू काई चावे माकनो? पीपो जी कहने लाग्या, गुरु महाराज मैं आ ई चाहूं के ओ राजपाट छोड़ूं मैं। महाराज राज घणो ही करियो, करियो जितो ही चोखो, पण भगवान की कृपा हूं अब मैं ओ राज छोड़ एक भगवान का भजन करूं, मने ई राजपाट रो कोई शौक नहीं है। रामानंद जी कहने लागा, रे चेला, एड़ो राजपाट मिलियोड़ो थने, ई राजपाट वास्ते तो कई लोग तरसे, ए तू राजपाट छोड़ रियो है? कियो महाराज, मारे जचगी, मैं अब राज नी करूं, मने शौक भगवान की भक्ति रे मांयने लाग्यो है। रामानंद जी कियो रे कोई बात नी पीपा, तू चावे के राजपाट छोड़ूं तो कोई बात नी। राम जी री लीला अटपटी, झटपट लकी ने जाय। जे झटपट लक लेवे तो हगळी खटपट रे मिट जाय। हे पीपा, ओ राजपाट छोड़णी चावे है, कोई बात नहीं, मारो चेलो बण जा। चेलो बण तू राजपाट छोड़े, पण थारे लारे 12 राणियां है। आरो महाराज, ए जाणे राणियां जाणे, ओ मेल जाणे, मैं तो एक भगवान का भजन करूं। तो पीपो जी महाराज आपरो राजपाट छोड़, विचार करो सजना, आज हरपंच बण जावा तो मन में घमंड आ जावे के हो यार, सरपंच वाली कुर्सी आपां गमाणी को चावां नी। है, विचार कर लो। और पीपो जी महाराज गागरोन गढ़ का राजा भक्ति रे वास्ते आपरो राजपाट छोड़्यो है। कियो अबे तो गुरु महाराज मैं आपरे साथ चालूं संतां री टोली रे हाथे। आप जठे जाओ बठे ही हूँ जाऊं। रामानंद जी कियो रे पीपा, आ भक्ति सुरां की, सुरा नर भक्ति ने साजे, कायर उठ उठ भागे। हे पीपा, ओ राम नाम को झीणो रंग अंग नहीं लागे। पीपो जी कियो महाराज लागता बे जका लाग्या। अब महाराज म्हे तो भगवान का भजन ही करां। रामानंद जी ने ठा पड़ गो के चेलो चोखी तरे आपां रो भगवान के प्रति इरो भाव लाग गयो है। तो पीपो जी महाराज आपरा भतीजा पीपो जी महाराज आपरा भतीजा कल्याण राव खींची ने गागरोन गढ़ को राजा बणावे और देखो राजपाट आपरो छोड़े। भाई आज रे दिन म्हे अब फकीर बण गया। अरे वाह वाह रे मौज फकीरां रे, अरे वाह वाह रे मौज फकीरां रे, अरे कदई ओढ़े शोल दुसाला, कदई ओढ़े शोल दुसाला, कदई कामड़े लीरां की, वाह वाह रे मौज फकीरां की। अरे कदई खावे सीरा पूड़ी रे, अरे कदई खावे ठंडा बासी रे, अरे कदई मौज है खीरां री, वाह वाह रे मौज फकीरां री, वाह वाह रे मौज फकीरां की। है, विचार करो सजना, फकीरां फकीर बणो तो साचा बणो और साचा दीजो उपदेश, फकीरां मत बिगाड़जो भरत मुनि को ओ भारत देश है। विचार कर लो। पीपो जी महाराज राजपाट छोड़ रवाना हुया तो हाथे बारू राणी तैयार होगी, महाराज थे कन जाओ, थे जाओ जणे म्हे लारे हाथे हालां। पीपो जी मन में विचार करियो, गिरे में गिरे हाची हुया, अब करां तो करां काई। आपरा गुरु रामानंद जी ने कियो, महाराज मैं म्हारी पत्नियां ने हाथे ले नहीं सकूं, ए राणियां बारे है, आपां रस्ते रस्ते चालां, ए लुगायां है, लुगायां लड़ती जेज कोनी करिया करे, लुगायां रो नियम हुया करे, घणी लुगायां भेळी हो जाए तो मिनटां रे मांयने आगले रो घर तोड़ दिया करे, क्योंकि लुगायां आपसरी रे मांयने थोड़ो मामलो गड़बड़ है। लेकिन कोई माता बहना दिल पर मत लेना, क्योंकि ये एक माता बहना थोड़ी एक सहन शक्ति कम है, कोई बात हर बात ने मत ज्यादा थोड़ो गुस्सो ज्यादा करिया करे, ये एक हकीकत घटना है। थोड़ो पतिदेव कीं कह दे ना, तो मिनटां रे मांयने मूंडो हुजाय दे, रोटी कोनी बणावे, के होटल में खाओ, मने कियो और क्यों कियो। ये माता बहना गुस्सा ज्यादा करती है, ये हकीकत है। आप कभी जो भाई शादीशुदा है उनको तो कहने की जरूरत ही नहीं है, उनको तो पता है। और मेरे जैसे अनमैरिड है उनको तो थोड़ा कम ही पता होगा, लेकिन भगवान की अनंत कोटि कृपा है। तो पीपो जी कियो महाराज, ए बारे है, बारू जणियां लड़ी ना, जणा भक्ति कणा करां महाराज, भजन करण कोनी दे। रामानंद जी कियो एक परीक्षा लेवां आंरी, आंरा मांयने सच्ची राणी कुण है? रामानंद जी कियो भाई थे राणियां बारू की बारू पीपो जी साथ चालो तो हो, पण भजन करणा पड़ेला, साथ साथ जठे कोई कठिनाई रे मांयने हालोली, कठिनाई रे मांयने साथ देणो पड़ेला। राणियां कियो महाराज चोखी तरे हाथे हाल जियां म्हे तो। बारू राणी चोखी तरे गेणो पैर, चोखा कपड़ा पैर रवाना हुई आते। रामानंद जी मन में विचार करियो, ओ गेणो कैते पैरियो? तो महाराज हाथे हालां पछे नहीं। पीपो जी हाथे साथ चालणो है म्हांकी मंडली रे मांयने, तो वस्त्र भगवा लाओ। ओ गहणो पाड़ो, गहणो गांठो जो भी है, जको तो रखो, ई मेल रे मांयने कोई संतां री सेवा में काम आई। और पीपो जी साथ चालणो है, तो आपने भगवा धारण कर और ओ गहणो गांठो मेल रे मांयने रख कर पछे थे हाथे हालो। बारे मांयनूं 11 राणियां ही जकी तो मूंडो हुजाय लियो कि भाई आपां तो भगवो आज लिरीजे रे कोई काल। इबे महल में चोखा चोखी तरह भगवान की कृपा हूं भोजन करां, बैठा रहा। एक राणी ही छोटी, सबूं छोटी राणी, जकी रो नाम हो पद्मावती। स्मृता पद्मावती बीरो नाम हो। बा मेल रे मांयने गी, आपरो गेणो गांटो उतार भगवी पैर आर खड़ी रेगी। हे गुरुदेव, म्हारा पतिदेव साथे चाले, मैं म्हारा पतिदेव रे साथे चालूं। रामानंद जी कियो, 11 तो कांई ठा गी परी, पण एक और मामलो रेगो। अबे भाई पींपा भगत, अब कांई करां ईरो? पींपो जी कियो, महाराज, 11 तो गी परी, पण ईरो ही कीं करो इलाज। रामानंद जी पाछी परीक्षा ली और हाथ जोड़ बीने कहने लागा, आप राणी हो, भगवा ले लिया, बढ़िया बात है, लेकिन भगवा ही काम चले कोनी। म्हांके हाथे चालणो है मंडली रे मांयने, तो वस्त्रहीन होर पछे मैं म्हारी मंडली रे मांयने थाने इजाजत दूं। राणी कियो, हैं? कियो, हां। रामानंद जी कियो, कपड़ा पूरा उतार, नग्न होर पछे म्हारी मंडली रे मांयने चालणो पड़ी। इती बात राणी ने कीवी, राणी दादू कपड़ा उतारण लागी। रामानंद जी नीचो माथो कर लियो, हे बाई ढब जा, अब थारी परीक्षा रे मांयने तू पास होगी। रामानंद जी पिंपो जी ने कियो, रे पिंपा, आ थारी सच्ची राणी है। राम जी रे साथे सीता जी हाली वनवास रे मांयने, जियां नी आ राणी थारे साथे चालेली भक्ति रे मांयने। तो आज नांव तो ईरो कांई पद्मावती है, लेकिन आज रामानंद जी इने नांव देवे, ईरो नांव आज के बाद सीता नांव जाण्यो जावेला। तो सजना, पिंपो जी री घराली रो नांव है पद्मावती, स्मृति पद्मावती थो, लेकिन रामानंद जी ने उसका नाम सीता पड़ा दिया, क्योंकि रामानंद जी की कठिन घड़ी रे मांयने पिंपो जी रे साथ रे मांयने सीता रवाना हुई। और देखो, पिंपो जी महाराज और संतां री मंडली द्वारका जी जावे, कांई बातां बणे। ए पीपो जी चाल्या भाई द्वारिका रे, ए साधु रे संत भाई साथ, पीपो जी चाल्या द्वारिका रे। ए साधु रे संतां सभी साथ, ए हरि रो गुणी भाई गाविता रे। ए गिया रे द्वारका ई धाम। ए धीमे धीमे पीपो जी रे भगत ने रे। ए गिया रे द्वारका ई धाम। साधु रे संत चाल्या साथी में रे, तेरे सीता जी ने साथ। दिने दिने पीपा जी रे भगत ने। बोलो भगत पीपो जी महाराज की। पीपो जी महाराज आपरी धर्मपत्नी सीता साथ रे मांयने रामानंद जी और संतां री टोली गागनोर गढ़ूं हीदी द्वारका जी गया है। संत रामानंद जी पीपो जी ने कियो, रे पीपा, मैं तो अठूं छोड़ पाछा काशी जावां, पण थने ई द्वारका रे मांयने भक्ति करनी पड़ी। अर चोखी तरह थारी भक्ति हुई तो भगवान थने दर्शन दे देई पीपा। तो बठूं रामानंद जी तो द्वारका छोड़ बठूं नहा धोई द्वारका जी रे मांयने रामानंद जी तो पाछा आगे जाता रिया। पीपो जी महाराज और पत्नी सीता बठे ही रेगा है। अब पीपो जी महाराज कणी अठे अन्न झांके, कणी अन्न झांके, कणी मूर्ति हामी झांके। मन में विचार करी, भगवान अब आपां ने कठे मिली? लोग केवे भगवान द्वारका जी रे मायने रेवे है। पीपो जी महाराज भगवान ने अरदास करी, भगवान आज मैं थारे शरणे आयो हूँ। प्रभु आपरी कृपा हुई जणा राजपाट छोड़ दियो। ओ राजपाट छोड़ संतां री सेवा भगवान के भजन में लाग्यो हूँ। प्रभु एक बार मने दर्शन दे दे, म्हारी मुक्ति हो जाए। भगवान एक बार मने दर्शन दे दो, भगवान एक बार दर्शन दे दो। भगवान ने घणी अरदास करने लागा, पण भगवान मिल्या नहीं। पीपो जी महाराज की आंख्यां में आंसू आया, प्रभु आपरे कारण मैं राणियां छोड़ दी, आपरे कारण राजपाट छोड़ दियो। प्रभु आज म्हारी भक्ति में कांई कमी है जको आप मने दर्शन नहीं दे रिया हो। पीपो जी महाराज द्वारका जी रे मायने पुजारी पूजा करता, बाने जार कहने लागा, पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ, पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ रे। अरे दर्शन खातर आयो जी। ए पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ है। ए पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ रे। दर्शन खातर आयो जी। वारी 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 रे पीपो जी राव ने। दरजी रो काम वे करियो जी। दिने दिने रे पीपो जी राव ने राम। दिने दिने रे पीपो जी भगती रे, भगती रो पार नहीं पायो जी। दिने दिने रे पीपो जी रे राम। बोलो राम जी महाराज की जय। नाम परमात्मा रो लियो, फेसबुक लाइव माथे देखे जका जुगो जुगे जियो। आज भगवान आपां ने पीपो जी री कथा सुणने रो समय दियो। आज ही आपां चेतो नहीं करियो तो भगवान के घर वो रीतो ही रियो। भगवान कहने लागा, पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ। पीपो जी महाराज कहने लागा, हे पुजारी, पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ, मैं दर्शन खातर आयो हूँ। पुजारी कियो, ए ऊभा नी, दिखे कोनी? मूर्तियां में हाथ कर पुजारी जी कहने लागा, कियो, ए तो पत्थर का है। पुजारी कियो, बस यही है बस, और किसा भगवान? वो 56 करोड़ यदुवंशियों का राजा भगवान श्री कृष्ण, उनका मैं दर्शन करनी चाहूं। पीपो जी आ बात की, पुजारी कियो, महाराज माथो खराब होयोड़ो लागे है, ये मूर्ति का दर्शन कर लो और आपने जाता रहो। पीपो जी घणो हठ करण लागा, पंडित जी थे जाणबूझ मने बताओ कोनी। घणो तळण लागा, जरा पंडित जी रीसिया बळता कियो, मने ध्यान है कठे है, इतनी रीस नहीं खाणी, बताऊं कठे है। पुजारी हेलो पाड़ियो, अठे आओ पीपो जी। द्वारका, सोनी द्वारका इस समंदर के मायने है, भगवान इस समंदर के मायने रेवे। पुजारी मन में विचार करियो, महाराज को पापो काट जाए समंदर के मायने, जको आइंदूं तो कोन तळे ओरूं, नहीं तो एनका ओरूं आई तो आंका जवाब देता देता ही दिन तो बच जाई। एनका भगतां ने समंदर के मायने टेको जको टेम आरू पापो कट जावे। पुजारी कियो, महाराज, भगवान का दर्शन करनी चाहो श्री कृष्ण, तो इस समंदर के मायने है, समंदर में। पींपो जी कियो, अठे कांई करे? यो बार तावड़ा र कलड़ा पड़े, जो गर्मी है जको ठंड है मायने समंदर के मायने, जको इस समंदर के मायने है। गर्मी घणी पड़े बाप जी रो जीवड़लो घबरावे। अरे ठंडी ठंडी लहरां आवे जी। गर्मी घणी पड़े बाप जी रो जीवड़लो घबरावे, मायने ठंडी ठंडी लहरां आवे, चोखी तरह हूता है भगवान मायने ही है। पींपो जी भोळा भगत भगवान का, पंडित जी पर विश्वास कर लियो। तो देखो कांई बातां बणे। ए इतनी बात सुणी पींपो जी समंदरिया में कूद पड़े। ए इतनी बात सुणी, ए इतनी बात सुणी पींपो जी समंदरिया में कूद पड़े। ए संग में ऊभी सीता जी भाई बा भी समंदर कूद पड़े। समंदरिया में बैठो सांवरो, समंदरिया में बैठो सांवरो, दर्शन दीना आय रे। पींपो जी ने दर्शन दीना समंदरिया में आय ने। ए हाथ जोड़ने अर्ज करूं बाबा, ए हाथ जोड़ने अर्ज करूं मैं आयो थारे द्वार पे। दर्शन बाबा थारा करणा आयो थारे द्वार ने। दर्शन बाबा थारे करणा आयो थारे द्वार में। ए पींपो जी ने दर्शन दीना सांवरो ने आय ने। संग में बैठी रुक्मणी जी, संग में बैठी रुक्मणी जी, दर्शन दीना आय रे। दुनिया सारी केवण लागी, पींपो जी कोई जाय रे। बोलो भगत पींपो जी महाराज की। पंडित जी देख र बोल्या, महाराज, द्वारका नगरी रे मायने तो ठंडी द्वारका, सोवनी द्वारका तो इस समंदर के मायने। पींपो जी समंदर को नाम लियो, पींपो जी हाथों हाथ समंदर में कूद्या। कने ही पत्नी ऊभी, मन में विचार करियो, पति देव हालगा जणा आप ही समंदर में कूद जाओ। पींपो जी रे साथ में पींपो जी री धर्म पत्नी सीता ही कूद गई। भगवान आगे खड़ा मिलिया, क्योंकि भगवान भगत रे वास्ते आधी रात का ही हाजिर हो जावे। अब देखो, इतनी बात सुणी पींपो जी समंदरिया में कूद पड़े। समंदरिया में बैठो सांवरो दर्शन दीना आय रे। पींपो जी ने भगवान दर्शन दिया। भगवान बारे होध्या, थे तो मांय बैठा हो। भगवान मन में विचार करियो, मांय कांई, थने पंडित जी भेज्यो तो घणी हाची ठोड़ हो, पण भगवान की कृपा हूं भगत म्हारा अच्छा हो। जणा अब करां कांई, आणो पड़े म्हाने तो। अरे बोल भाई भगत पीपा, आपरा दर्शन करणा चावे और मने कीं नहीं चाहिए भगवान, राजपाट चाहिए नहीं, किसी प्रकार की धन माया चाहिए नहीं, धन माया राजपाट छोड़ तो आ भक्ति लेवी। हाँ, मैं भगवान अब आपरी सेवा रे मांयने हाजिर रहूं हमेशा हमेशा के लिए। भगवान कहने लागा, द्वारकानाथ भगवान श्री कृष्ण कहने लागा, रे पीपो जी, कोई बात नहीं, भक्ति करनी चाहो आप, ज्यादा दिन नहीं, 7 दिन तक आप म्हारे कने रह सको, चोखी तरह सेवा करो, चोखी तरह हत्या करो। 7 दिनां रे बाद में पाछो थने द्वारका रे मायने जावणो पड़्यो। नहीं तो लोग विश्वास कोन करे के रे भोला भगत भगवान का समंदर के मायने कूद्या, कूद परार खत्म होगा। जणा लोग म्हारे पर विश्वास कोन करे। आज थे जीवता जाओ 7 दिन हूँ और भगवान की कृपा हूँ हगळा ने कहो, जणा लोगां ने विश्वास हो जाए कि भगवान शिव रे जकारो तो सांचो है साईं। तो 7 दिन तक पीपो जी महाराज समंदर के मायने भगवान द्वारकानाथ के कने रिया, सेवा करी, रुक्मणी साथ में। 7 दिन हूँ पाछा भगवान कियो, अब पीपो जी आपरो टाइम आयगो, आप पाछा जाओ। तो भगवान पीपो जी ने मुंदरी दीवी और रुक्मणी सीता ने एक साड़ी देवी और भगवान की कृपा हूँ चोखी तरह विदा करिया। पाछा द्वारका रे मायने आया तो पंडित जी तैयार हुआ, मन में विचार करियो रे मामलो। पंडित जी हामी हाथ जोड़िया जार, पीपो जी महाराज पंडित जी निहाल कर दिया। अठे हूँ ई थड्डा खावे हो भीड़ के मायने, भगवान तो मायने ही है। पंडित जी थे ही जाओ, थाने धक्को दे दूं। पंडित जी कियो नहीं, नहीं, मैं भगवान का दर्शन को करां। पंडित जी ठा पड़ गई, पंडित जी जानियो आपां जायूं तो मुश्किल ही पाछो बचां। पीपो जी कियो रे जाओ, मैं दर्शन कर आयो, पंडित जी थे ही जाओ दर्शन कर आओ। कियो नहीं। पंडित जी ने विश्वास होगा के ओहो, 7 दिन हूँ आ समंदर मूं बारे निकलिया जीवता। लीला बताओ मायने काई हुई? कियो लीला पछे काई, थे बताई जके हिसाब, भगवान तो मायने ही बैठा समंदर में। चोखी तरह दर्शन दिया, भगवान की सेवा करी 7 दिन। पंडित जी 7 दिन सेवा करी हूँ। भगवान घणी होरा राख्या और आ मुंदड़ी दीवी मने, रुक्मिणी जी देखो साड़ी कराई म्हारी पत्नी सीता रे। द्वारका रा हगळा ही लोग बातां करी, वाह रे वाह पीपा जी। अरे पीपो जी जल में कूद गया वो कैसी दृढ़ लगाई। अरे नर्तन पासा जीत गया मृत्यु रे बाजी लगाई रे। ए बकना बंधु चेत जा दिन दिन तेरी कविताई रे। बिन चेत्या भूंडी होवेसी कछु जाणा सुकरत करके, लगनी का मार्ग होरी रे लग चोट काळजा करके है। पीपो जी चोखी तरह द्वारकापुरी रे मायने आया और पीपा जी महाराज भगवान की भक्ति दर्शन कर भगवान का हगळे पीपो जी महाराज ने निमण करण लागा, भगवान आपकी भक्ति तो बड़ी साची है, भगवान का दर्शन कर लिया। पीपो जी कियो भाई थे ही कूदजो, पण लोगां ने विश्वास नहीं हो, ठा हो के आपां कूद्यूं, पैकड़ हृदय बोली। पीपो जी महाराज द्वारकापुरी छोड़, अब देखो भगवान का भजन करता करता रस्ते रे मायने चालता चालता एक चोर हो, चोरां ने भी पर्चो दे दियो। कीकर दियो के पीपो जी महाराज रस्ते चालता चालता तालाब आयो, तालाब रे मायने पाणी पीण लागा, तो एक तालाब रे मायने एक पारोट्यो तालाब के हार पड़्यो, होने री मोरों भरियोड़ो। पीपो जी मन में विचार करियो, आपां ई मोरों और होनो आपां काई करां, होनो आपां कने राजपाट में घणो ही छोड़्यो। पीपो जी महाराज चोखी तरह भी पाणी पी अर पाछा आपरा रवाना हो गया। रवाना और आगे विश्राम करण लागा तो आपरी सीता ने, पत्नी ने, सीता ने कियो, सीता, आज तालाब रे मायने पाणी पियो जणा एक मोरों भरियोड़ो पारोट्यो पड़्यो। एक एक मोर ही मायने 1.25 लाख रुपया की ही। मन में विचार करियो, आपां तो राजपाट छोड़ दियो जणा ए मोरां आपां काम की तो है कोनी, वो तो बठे ही छोड़ दियो। पीपो जी और पत्नी सीता आ बात करया, लारे कने चोर बैठा, मन में विचार करियो रे कितो गेलो आदमी मोरों भरियोड़ो पारोट्यो छोड़ आईगो। आपां भगवान की कृपा, हालो आपां वो पारोट्यो उठाई लां। चोर दौड़िया दौड़िया भी तालाब रे किनारे गया, आगे पारोट्यो पड़्यो, पारोट्यो के ऊपर कपड़ो। चोखी तरह चोर भी पारोट्ये ने उठा परो, अर वो कपड़ो हटायो और तो आगे मायने सांप रे बिच्छू। चोर मन में विचार करियो, आपां ने गेला बणाई दिया वो आदमी। हालो भी रे माथे माथे ले जा रो पारोट्यो टेको। आपां ने गेला बणाई दिया कि इरे मायने होने की मोरां ही, इण मायने सांप रे बिच्छू है, हालो भी ओ कियो जके रे माथे में टेको जको इण खा जाए सांप रे बिच्छू। लेकिन सज्जना, ही तो घणी होने री मोरां, लेकिन हरेक ने भगवान थोड़ी देवे माया। बड़ा मोटा भाग हुवे जके ने दिया करे। धर्मपत्नी सीता और पीपो जी चौकी रे हुता, चोर छाने री जा, एर जोर हूं बी परोइट्यो हीरा ने पटकियो। परोइट्यो ज्यों ही हीरा ने पटक कर चोर तो दौड़गा, वो परोइट्यो पड़ते ही मायनूं होने की मोरां हीरा उछलिया। बे स्याप पाछा होना री मोरां रा बणगा। पीपो जी आपरी पत्नी सीता ने कियो, ए सीता, बठे छोड़ आया तो काई हुयो, परोइट्यो तो लारे ही दौड़ आयगो। भगवान चावे के आ माया आपां ले लो कोई साधु संतां री सेवा वास्ते। तो वो पीपो जी महाराज परोइट्यो ले और भगवान की कृपा हूं पूरी संतां रे मायने बा माया बांटी और चोखो भंडारो करियो। एड़ा कई चमत्कार पीपो जी महाराज दिया और पीपो जी महाराज सबूं चौकी रे भगवान की कृपा हूं आपरो धंधो करता, भक्ति करता और सिलाई को धंधो चालू कर दियो। और सभी भाई मिलता जका ने कियो, भगवान को भजन करो और ओ सिलाई को धंधो करो। ई धंधे रे मायने कोई किसी प्रकार को अपराध नहीं है। और किसो ही धंधो करो तो थोड़ो घणो अपराध जरूर हुवे, क्योंकि किसो ही धंधो करां तो पगां नीचे जीव आवे, कणे कीं आवे, लेकिन ई सिलाई के मायने किसी प्रकार को अपराध नहीं है। और सबूं तकड़ो धंधो है, वो सिलाई को धंधो है। पीपो जी महाराज खुद सिलाई करता, सुई कने राखता और धागो कने राखता, चोखी तरह सिलाई करता। और प्रभु की कृपा पीपो जी महाराज जका जका ने दीक्षा देवी, वो सज्जना क्षत्रिय दर्जी समाज बण गया, पीपा क्षत्रिय दर्जी समाज। वा एक पीपो जी महाराज की देन है। पीपा क्षत्रिय दर्जी समाज भगवान की कृपा पीपो जी के पीछे हुए, वो पीपा दर्जी समाज हुए। और भगवान की कृपा जणा दर्जी लोग भी पीपो जी महाराज की पूजा करया करे, क्योंकि पीपो जी महाराज सिलाई को काम करता और सिलाई के धंधे ने सबूं श्रेष्ठ मानता कि भाई इरे मायने अपराध कोन हुया करे। और इसीलिए दर्जी लोग भी पीपो जी महाराज की पूजा करे। पीपो जी महाराज और भी भक्तां ने परचा दिया, लेकिन कथा घणी मोटी हो जावे, इस वास्ते आपने भगवान की कृपा हूं इतनी समझाई। वो पीपो जी महाराज जिनका जन्म है विक्रम संवत 1417, राजस्थान के झालावाड़ जिला गागनौर गढ़, विक्रम संवत 1417, चैत सुदी पूनम को पीपो जी महाराज को जन्म हुयो। पिता कड़वा राम जी खींची, माता लक्ष्मी बाई। गुरु रामानंद जी को शरण लियो और भगवान की एड़ी भक्ति करी और आपरो भक्ति करता करता अंत समय आपरो टोडी ग्राम कोटा रे कने, टोंक जिले कने, सॉरी, टोंक जिले रे कने टोडी ग्राम के अंदर सूरज सेन राजा एक कुटिया बनाई, आपरो अंत समय तक टोडी ग्राम रे मायने रिया और भगवान की कृपा बठे अंतिम समय और अंतिम सांस पीपो जी महाराज टोंक जिला टोडी ग्राम के मायने लीवी। ये पीपो जी महाराज की कथा और भगवान की अनंत कोटि कृपा। और संत मिल्या इतना टले काल जाल जम चोट, निमण क्रिया गिर पड़े लख पापन की पोट। निमे जी आंबो आमली, निमे जी दाड़म दाख, इरंड बिच्छां रा क्या निवे, ज्यांरी ओछी कहीजे साख। बहुत बहुत धन्यवाद आप, बहुत अच्छी, अब टाइम भी हो गया। सभी भक्तां ने बहुत बहुत धन्यवाद। सुरेंद्र सिंह भाई बाड़मेर, क्या बात है भाई। प्रकाश सिंह राजपुरोहित राम राम साहब, सीआर बोबिया साहब राम राम। अब आपके कुछ कमेंट पढ़ लेता हूँ। शाश्वत रामदयाल जी मोर साहब राम राम, बहुत बहुत धन्यवाद। महेश जी बटेर अडेल, विद्या बिहानी जी राम राम। और वो पीपो जी महाराज नरसी भगत को ज्ञान दिया और नरसी भगत हुया भारत के मायने, गुजरात रे मायने, जूनागढ़ रे मायने, काठिया प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता गौरी लक्ष्मी, पुत्र श्यामल दास, श्यामल दास की पत्नी जेठू बाई, लड़की नानी बाई, नानी बाई का पति बसंत राय। गुरु पीपो जी कनूं शब्द नरसी भगत लियो। 14 करोड़ की संपत्ति गरीबां रे मायने नरसी बांटी। भगवान पाछो मायरो 14 का 14, 14 दूना 28, 56 करोड़ रो मायरो भगवान नानी बाई रे भरियो। तो वे पीपो जी महाराज का शिष्य नरसी जी हुया और भगवान की कृपा, अब आपके कमेंट पढ़ रहा हूँ और भगवान की कृपा, बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने, आप कथा का रसपान करियो। छोटू राम जी आत्रा राम राम, मुस्कान जी राम राम, मुस्कान जी हाय, शाश्वत रामदयाल जी, विद्या भाभी जी, राम गोपाल जी जांगल, राजेंद्र कुमार जी आज तो आनंद कर दिया, धन्यवाद जी, हीरालाल जी बिश्नोई, मग्गा राम जी सारण। अब भाई अपना अपना कमेंट करें। ओके, गुड नाइट जी, धन्यवाद चौधरी नवदीप भाई। अशोक जी जाट राम जी राम, कोटि कोटि वंदन। रेवंत राम जी जाखड़, नेमा राम जी कासनिया अभिषेक की ओर से आपको बहुत बहुत आभार। अभिषेक राम राम, कैसा है अभिषेक भाई? कभी आना नागौर मिलने मेरे से। अभिषेक बहुत अच्छा छोटा टाबर है और अच्छा प्रेम करता है और भगवान की वाणी हमेशा सुनता है। बहुत बहुत धन्यवाद नेमा राम जी, आपके पुत्र अभिषेक को। मोतीलाल जी पड़ियार, जगदीश जी बिश्नोई, बेबी जी काला, राम राम जी बेबी जी, राजेंद्र कुमार जी, भुवाल परिवार की तरफ से कोटि कोटि वंदन, रामनिवास जी और तुलसाराम जी, रूपाराम, आज आनंद आ गया, धन्यवाद। सीआर जी मेघवाल, हनुमान जी सैन, काको आज तो आनंद कर दिया, महेश जी अडेल, धन्यवाद। पुष्पा सिंह जी राठौड़, पप्पू जी सुतार, जय श्री राम, आज आनंद कर दिया। हर्षुख जी, जय हो सज्जनो, क्या बात है पप्पू जी। ओंकार सिंह जी भाटी, एमआर मिनल, रूपाराम जी, आज आनंद आ गया, रूपा जाट भाई चुंटी सा से राम राम, पूनाराम जी सारण, धन्यवाद पिंपा जी महाराज की कथा सुनाने के लिए। धन्यवाद किस बात की भाई साहब, हम तो सुनाते हैं रोज ही। सुरेश जी सुतार साहब, कोटि कोटि वंदन। एक दिन रामदेव जी का भजन हरजी भाटी की अरदास जरूर सुनाइए। हरजी भाटी की कथा मैं सुना चुका हूँ भाई साहब। जगदीश जी चौधरी राम राम, सुखाराम जी गोदारा, चंद्राराम जी, नरपत जी गुजर चौधरी, कुंवर राम जी खोट, नरसी भगत की कथा जल्दी सुनाई दी भाई साहब। सुरेश जी सुतार, छोटू जी जांगिड़, किशन जी ओझा, कृष्ण कुमार जी ओझा, किशन भाई चौहान, ओम प्रकाश जी चौहान, दिनेश जी कुमावत, कन्हैयालाल जी जय हो हर्षुख जी, आज तो बहुत अच्छी लगी कथा, आनंद आ गया। धन्यवाद कन्हैयालाल जी माली बेंगलोर से, ठाकुर जी दोगट, राजू राम जी सुतार, जितेंद्र जी चौधरी, जगदीश जी चौधरी, बहुत बहुत धन्यवाद, सुंदर कथा सुनाई, आपको तहे दिल से सैल्यूट। जय श्री राम जगदीश जी, आपको कोटि कोटि वंदन। सरस्वत रामदयाल जी मोट, बहुत शानदार कथा सुनाई, धन्यवाद रामदयाल जी। बजरंग जी सिलनवाद से राम राम साहब। बजरंग जी जो खेड़ा गांव के पास सिलनवाद गांव है, बहुत बहुत धन्यवाद। विष्णु जी जांगू राम राम, मूलचंद जी साहू, रतनलाल जी गौड़, दिनेश जी चोटिया, छोटू जी जांगिड़, सिंबाराम जी डेगाना से कड़वासरा परिवार को कोटि कोटि वंदन। शिंभू राम जी, सीआर बोबिया साहब, बेबी जी काला भजन कर लो बिल्कुल। बजरंग जी, नेमीचंद जी मेला बीदासर से और जगदीश जी राम राम। और आप सभी भाइयां ने कोटि कोटि वंदन, कथा रो रसपान करियो भगवान आप। नेमीचंद जी गुड नाइट साहब, बजरंग राम जी राम राम। वेद प्रकाश चौधरी बहुत बहुत धन्यवाद आपको, हर्षुख जी धन्यवाद आपको भी। जौंता राम जी सारण साहब, दुर्गा नाथ जी सिद्ध राम राम, और जुगाराम जी रायल, जगूराम जी रायल साहब राम राम, जीवन सिंह जी भाटी और चंदनाराम जी पलियाल ढाडणिया, चंदनाराम जी पलियाल के, पलियालों के कुल देवता राघुराम जी की कथा भी जल्द सुनाऊंगा आपको। महेश जी काको कथा नशा हो गया रोज रोज कथा का, thank you Mahesh भाई। और सुमन दास जी राम राम, सुमन दास जी बैरागी, बहुत अच्छी कथा, धन्यवाद। भंवरलाल जी सुतार, परसाराम जी कोनरी, बजरंग जी जागरण जब भी दिलाएंगे तो तब आपको बुलाएंगे, धन्यवाद। जवन राम जी सारण साहब, जमात राम जी बोका अजाना, जय राजेश्वर भगवान की कथा जल्दी ला रहा हूं मैं, आज तो मन गदगद हो गया। शिवलाल जी धन्यवाद। शंकर जी जाट, मग्गा राम जी, इड़ावा लाठड़ परिवार की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। बंसीलाल जी लाठड़, एमआर मनाई मिंडल साहब राम राम, स्वरूप सिंह जी चौधरी जेडी, लुम्बा राम जी सुतार, मग्गा राम जी पोटलिया, हरीश जी सेन, दुर्गा राम जी डूडी, सुरेश जी खोला राम राम, बहुत ही सुंदर कविता, मन मोह लिया, धन्यवाद सुरेश जी खोला साहब। कुंभेश जी शेरगढ़, रामलाल जी परमार, लक्ष्मण जी मंडा, तेजाराम जी चौधरी राम राम, बालोतरा से तेजाराम जी अजीज मित्र मेरे राम राम साहब तेजाराम जी। और तेजाराम जी बेनीवाल साहब आपको भी। ओम प्रकाश जी राम राम, काला परिवार आपको घणा घणा राम राम, काला परिवार को कोटि कोटि वंदन। अर्जुन जी सिद्ध, हरलाल जी किलेरी, गोपाराम जी, राजेंद्र जी शेखावत, मगाराम जी पोटलिया बाड़मेर से, छोटू राम जी भाटी साहब राम राम। आज जागरण करना है हर्षुख जी, कल पूजा है। बिल्कुल कन्हैयालाल जी धन्यवाद। सुखराम जी गोदारा, अति सुंदर कथा, आनंद आ गया, धन्यवाद। भंवरलाल जी प्रजापत साहब, भोराराम जी चौधरी साहब राम राम, मंगलाराम जी पोटलिया बाड़मेर से राम राम, जागूराम जी रायल राम राम साहब, विद्या भाभी जी भोजन कर दो जी, भगवान घणो देवे आपने। स्वरूप जी दैया, अनामिका शर्मा राम जी राम, अनामिका जी आपको भी कोटि कोटि वंदन, आप जुड़े अनामिका जी। घनश्याम जी सुतार साहब, घनश्याम जी आपको भी कोटि कोटि वंदन। प्रेमाराम जी, स्वरूप जी दिया, पूर्वाराम जी पटेल बलेरी राम राम साहब, स्वरूप जी दिया, मेरे माता पिता का आशीर्वाद आपके साथ है। के के बिश्नोई साहब, आपके माता पिता को कोटि कोटि वंदन, राम राम कहना के के बिश्नोई जी। नरपत जी सिंगाल राम राम, प्रभु राम जी, हर्षुख जी आज तो आनंद कर दिया, धन्यवाद सारण परिवार को। गिरधारी राम जी, पुनाराम जी बहुत बढ़िया, धन्यवाद गिरधारी राम पुनाराम। सुगना राम जी, बस्ती राम जी बिश्नोई, हर्षुख जी कुछ लोग बोलते हैं रामपाल जी पूर्ण संत, मैं नहीं मानता रामपाल जी पूर्ण संत। भाई साहब कुछ हर कोई के बारे में मैं टिप्पणी नहीं कर सकता बस्ती राम जी। बबूताराम जी, सूरजमल जी मुंडेल खेतासर, मानसिंह जी राठौड़, धर्मपाल जी बाजिया, नरपत सिंगाल, रतिक जी, राम कुमार जी, राहुल जी, राम राम। आई माता की कथा सुनाओ भाई साहब, आई माता की कथा मैंने सुना दी। मुकेश जी राम राम, देवी सिंह जी राम राम, देवराज जी, वीरा राम जी, चंद्रा राम जी पलियाल, गणेश नाथ जी राम राम, देवाराम जी गौड़, रामाराम जी, तेजाराम जी कड़वासरा, भंवरलाल जी राम राम, दिनेश जी राम राम, पप्पूराम जी चौधरी, बाबूराम जी सारण, पपसा भंवर राम राम साहब, अनिल जी कुमवाला टी, सलगमाराम जी पटेल, गंगावती कर्नाटका से राम राम साहब, राम राम। धर्मीचंद जी राम राम, रामराज जी, गणेश जी गंडेर रोहिणी, ओम जी कस्वा, सुशीला कस्वा छतरगढ़ से, आपकी कथा हमेशा सुनते हैं, फोन पर घर पर होता है तो धन्यवाद। सुशीला कस्वा छतरगढ़ से आपकी कथा रोज सुनता, धन्यवाद। भागीरथ जी प्रजापत, महेश बटेर, मूलाराम जी गोदारा, कमेंट पढ़ना, मूलाराम जी राम राम, मगाराम जी सुतार, सुरेश जी कोला, थांका काई करूं बखान, शब्द ही नहीं है। सुरेश जी, ये आपका प्रेम है। सूरजमल जी भूंडेर खेतासर, मांगीलाल जी टाक, मग्गाराम जी पोटलिया बाड़मेर, प्रेमाराम जी भोपालगढ़ से, प्रधान राम जी जाट, गणेशा राम जी कुमार जी, GFC खारा, भवाई सिंह जी राजपुरोहित, भवानी सिंह जी राम राम, ऐदाना राम जी राम राम, प्रभु राम जी, करणी माता की कथा मैंने सुना दी, लक्ष्मण जी मंडा साहब, सुरेंद्र सिंह जी अलासर भाटी अलासर से, संजय जी बामोड़ा सिरवी, कन्हैयालाल जी चोइल, कन्हैयालाल जी राम राम, मेरे अजीज मित्र चोइल साहब। कल कौन सी कथा बता दूंगा भाई साहब, कल मैं आपको कथा पोस्टर के अंदर। तिल्लाराम जी राम राम, चतुराराम जी बिल्लोका, दुर्गाराम जी जाट, मुल्तान जी भिंचर, बाबूदास जी रांकावत, अमराराम जी राम राम, रेखाराम जी गोयल, जीवता रहो जुगो जुग जियो, पूर्णाराम जी बिश्नोई, रघुवीर सिंह जी चंपावत, सुगनाराम जी, शेषे भगत की कथा जरूरी, सुखाराम जी देवासी, जय पाबूजी महाराज की, सुखाराम जी, रूप सिंह जी राठौड़ सिलवा नोखा से जय माता जी की जी। राम राम कन्हैयालाल जी, भंवरलाल जी सियाग, नेमाराम जी प्रजापत आसोप, भगवान की अनंत कोटि कृपा, थाना सिंह जी राम राम, बेगाना जी सिरवी, बेगाराम जी सिरवी, धर्मीचंद जी राम राम, शाश्वत रामदयाल जी मोट, ज्ञानसुख भाई राम राम, बिल्कुल जागूराम जी रायल, लक्ष्मण जी मंडा, घनश्याम जी सुतार, आपकी कथा सुन के बहुत खुशी होती है, धन्यवाद। गोविंद राम जी राठौड़, मोहन जी घोसलिया, तेजाराम जी कड़वासा, चेराई से राम राम। जीण माता की कथा सुना दी मैंने भाई साहब कब की। शिव जी राकेश राम राम, जैसलमेर से डिस्ट्रिक्ट गांव फलसूंड से तहे दिल से स्वागत शिव जी, शिवराग सा। गणेश जी राम राम, GF खारा, अमदाराम जी, गणेश जी पटेल राजपुरोहित, इंद्र सिंह जी पपसा भंवर चौधरी, बहुत आनंद आता कथा में। चौधरी जेठाराम जी माइला, भियाराम जी सियोल, चुमन कुमार जी गुप्ता, भंवरलाल जी गोदारा, BSD Dukiya, Chaudhary JD गंगासरा, हरसुख जी, संत वो होता जिसको रुपये पैसे का मोह नहीं होता, लक्षण आजकल बहुत कम संतों में। कैलाश जी कुमावत, किशन जी सिंह जी, भंवर सिंह जी गोदारा, जालेली बिश्नोई, महेश जी बटेर अडेल, हरि सिंह जी गोदारा, धर्मपाल जी बाजिया, बाबूराम जी बलेरी, जीवनदास जी स्वामी, जयराम जी कुलरिया, पवनलाल जी गोदारा, इंदन जी सिद्ध, सीताराम जी, मुकेश जी चौधरी, भंवरलाल जी गोदारा, जालेली बिश्नोई साहब राम राम, जय गुरु जाम्भेश्वर भगवान, राज पुरोहित इंद्र सिंह जी राम राम, मग्गाराम जी सुतार साहब, वंदे गोत्रम, जय श्री राम, रवि जी प्रजापत, आप किशन जी महाराज की कथा जल्दी सुनाऊंगा। पायल प्यारी जी, धन्यवाद पायल जी। दुर्गाराम जी राम राम, कुवैत से राम राम, कैलाश जी मोची, लक्ष्मण जी मंडा राम राम। एक दिन देशभक्ति भजन का प्रोग्राम जल्दी, एक शहीदों के नाम रखेंगे प्रोग्राम, शहीदों की कथा सुनाएंगे। ओम जी देवासी, SK Jakhar, Shravan जी शर्मा, महेंद्र जी राम राम, बस्तीराम जी, हरसुख जी भोजन तैयार है, भोजन करो सा, भगवान घणो देवे। अब फोन डिस्चार्ज हो रहा है भाई साहब। पन्नाराम जी जाट, अर्जुन जी सेन, रोटू राम राम, भंवर जी गोदारा, महिपाल जी जांगू, चौधरी JD Gangasara जय हो, देवाराम जी गोदारा रातड़िया राम राम साहब, भेराराम जी जाखड़ राम राम, रवि जी प्रजापत वंदे गो मातरम जय हो, ओम प्रकाश जी डूडी राम राम जी, हरसुख जी भागीरथ की कथा जल्दी सुनाएंगे। चेनाराम जी चौधरी, जग्गूराम जी रायल, भाई जी एक बार तेजा जी का भजन आपकी मनोकामना पूर्ण करेगा। बिल्कुल तेजा जी की पूरी कथा सुना दी भाई साहब। ज्योति जी सिरवी, ज्योति जी आपको राम राम, भगवान आपको खुश रखे, हमारे साथ जुड़े। जोगीराज जी गोस्वामी आपको भी वंदन है। और जयसी चौधरी, महेंद्र जी बनवारिया जाट, राजाराम जी शर्मा, मनफूल जी बिडियासर, फौजी भाइयों के लिए एक दिन देशभक्ति बिल्कुल। संगनलाल जी, जय वीर तेजा जी महाराज की, बजरंग लाल जी दैया, सईराम जी गोदारा, राजूराम जी पड़ियार, रावी जी प्रजापत, सिरवी कन्हैयालाल जी, आपको देखकर हरसुख भाई लटियाल, शानदार कथावाचक, भजन प्रेमी, लॉकडाउन में हजारों दर्शकों की, बिल्कुल धन्यवाद कन्हैयालाल जी। रामावतार जी मेघवाल, रामनिवास जी आपके माता पिता को प्रणाम, बिल्कुल साहब। खेतेश जी सोलंकी, धर्माराम जी, देवाराम जी बरडे, के। के, मेरे गुरुजी का आपका आशीर्वाद साथ रहे। बिल्कुल साहब, धन्यवाद। ओम प्रकाश लटियाल साहब, कांई मीठी बोली है आपकी, जियो जुगो जुग। धन्यवाद भाई साहब, आपका प्रेम है। मेघाराम जी प्रजापत, प्रभुराम जी बलेरी, जेठाराम जी भाटी, ओम प्रकाश जी चौहान, सुरेश जी पंवार, जाम्बो जी का भजन जरूर सुनाएंगे। भंवरलाल जी विश्नोई साहब जय हो। और भागीरथ जी कुमार जी राम राम, हरिराम जी ढाका राम जी राम, भंवरलाल जी गोदारा, जलेली विश्नोई, बहुत बहुत धन्यवाद आदरणीय अशोक जी आपको भी। शंकरलाल जी सुतार, हमारे घर पर जागरण देना, बिल्कुल दे देंगे। हमारा कॉल नंबर, हम फोन नंबर डाल देंगे अभी, और जब भी हो आपका जागरण कभी कॉल कर देना। तिवरी रे संतोष राम जी भाटी की तरफ सूं राम राम। संतोष राम जी आपको वंदन कोटि कोटि। नेमीचंद जी सिरवी, श्यामलाल जी प्रजापत, कस्तूराराम जी जाट, सुखदेव जी राम राम, विजय जी राम राम, चौहान साहब, विजय जी चौहान राम राम। गायक घेवर भाई जयपाल, जय बाबा री घेवर जी। एक दिन अपने देश के वीरों के लिए जरूर प्रोग्राम जरूर रखेंगे। जेठाराम जी चौधरी बल्दू से राम राम। जेठाराम जी मेरे अजीज मित्र, मिशन मानवता पेज के, जो हमारे साथ भाई साहब ने सबसे पहले मेरे को जोड़ा था, तो बताया तो जेठाराम जी ने बताया। जेठाराम जी मेरे अजीज मित्र हैं बल्दू से, लाडनूं से। बहुत बहुत धन्यवाद जेठाराम जी, आपको हमारे साथ जुड़े और भगवान आपको। मुकेश जी भाकर, क्या बात है, कामयाबी हमेशा मेहनत मिलती है, किस्मत सट्टे काम आती है। मुकेश जी भाकर लरोली अजीज मित्र राम राम। राकेश जी कुमावत, हरिराम जी ढाका, नेमाराम जी चौधरी राम राम साहब, बाबू जी जानी, ललित जी पटेल, श्रवण जी कोतरा, भोमाराम जी बुढ़िया, पप्पू राम जी, भूरालाल जी चौधरी, सिंगर थानाराम जी प्रजापत, भागीरथ जी, मनोहर जी सिंह जी राजपुरोहित साहब, जेठाराम जी भाटी, मग्गाराम जी प्रजापत, मेघाराम जी, जीतू जी चौधरी, जुगल जोरदास जी, राकेश जी कुमावत, जेठाराम जी कुमार जी, मांगीलाल जी जाट, जय हो बालाजी री, बीरबल जी सिद्ध, प्रभु राम जी पाटे बलेरी। और भगवान की कृपा आपने भाइयों ने बहुत अच्छा फेसबुक पर हमें प्रेम दे रखा है। आप भाइयों का प्रेम है इतना। ताराचंद जी चांडू, कालूराम जी हल्डू, दिनेश जी डूडी, भूराराम जी भौरू जी लेगा की तरफ से आपको राम राम। राम राम सा, राम राम सा, परिवार की तरफ से, छोटा बच्चा है, रोज देखता है। धन्यवाद भौरू जी, भूराराम जी, सॉरी भूराराम जी, बहुत बहुत धन्यवाद। भागीरथ जी कुमार जी, डेगाना राम जी चौधरी, रामकिशोर जी लटियाल, राम राम रामकिशोर जी, मुकेश जी राम राम, पप्पू जी सोलंकी, पप्पा राम जी थालो, डीएस जाट भाई, डीएस भाई कैसा हो? फागुल्लो राम जी, मग्गा राम जी पोटलिया बाड़मेर, राजू राम जी डोडवेड़िया, घनश्याम जी माली, पायल प्यारी जी, आप कृष्णदास जी महाराज की कथा जल्दी सुनाएंगे। केन राम जी, तानाराम जी सारण, दुर्गा राम जी धीर, राजा राम जी मांझू, डीएस जाट, मनोहर जी रावलोट, राम राम साहब। महेश जी, गणेश जी का राम राम, बिल्कुल गणेश जी का राम राम, गणेश जी बटेर। मंगल सिंह जी राम राम, ठाकुर जी शर्मा, राम सिंह जी इंदा, मांगीलाल जी जाट, चौधरी शिवजी बिड़ा, डीएस जाट राम राम भाई राम राम। स्वामी जी कानाराम जी राम राम, आपको कोटि कोटि वंदन। ओम प्रकाश जी राम राम। जुगल जी जोरड़ा मेरे घर से जागरण दे चुके हैं, धन्यवाद। बस्ती राम जी ने लिखा। सुखराम जी राम राम, सुखपाल जी गोस्वामी, देवनाथ जी सिद्ध, प्रकाश जी सैन, महिपाल जी मुंडेल, बुद्धाराम जी गोदरा गांव हृदयसर से राम राम। मुन्ना राम जी गुज्जर राम राम, लटियाल साहब राम राम, गुज्जर साहब, आसाराम जी धुंधवाल, पोकाराम जी गौड़, भागीरथ जी कुमार जी बेंगलुरु से, ओम प्रकाश जी सिरवी राम राम, जय माता जी की। पोकराम जी गौड़, पोकराम जी महाराज अडेल से राम राम, पोकर जी, लक्ष्मण जी पूनिया, मनोहर सिंह जी राजपुरोहित, कुंभाराम जी, आसोराम जी सैनी, जगदीश जी सिलवी, जागूराम जी रायल, लक्ष्मण जी कुमार, जगदीश जी प्रजापत कुंवर, लोकेंद्र सिंह जी, सभी भाइयों ने राम राम। अब मैं आपसे विदा ले रहा हूं भाई साहब, भगवान की कृपा, कल हम आपसे फिर मिलेंगे, क्योंकि अब फोन स्विच ऑफ होने वाला है, फोन सिर्फ 6% और रहा है। शंकरलाल जी सुतार, सोहन जी नायक, भंवरलाल जी, नारायण जी जाट, सभी भाइयों ने राम राम। किसी भाइयों का कमेंट नहीं भी पढ़ पाऊँ तो माफी चाहता हूँ, आप व्हाट्सएप पर मैसेज कर देना, हम व्हाट्सएप पर आते ही कर लें। लेकिन भगवान की कृपा सभी भाइयों पर बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय राजस्थान।